नेवाः सः, नेवाः एफएम 106.6। भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया। नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। अद्य श्री शाक्य सिंह सुप्रसिद्ध भरतखण्डे भरतखण्डे वैवस्वत मन्वन्तरे हिमक्षौर दक्षिणपार्श्वे सत्य त्रेता द्वापर वासुकी क्षेत्रे आर्यावर्त भूभागे नेपाल देश पश्चिम भागे प्राप्त श्री स्वयम्भू चैत्य धर्मधातु बागेश्वराय सन्निधाने बियो थुन बियाल वनु थुन। थुन बिया वनु। गन बी ले? थुन बिउ थ्व ल्हातं कया घुन तल का। उठाल थ्व बिया वनु जि। जि अन गयो। उठ बिया वनु। उठ बिया वनु। बुधबार कर्कट राशि, सिंह राशि जन्मसी नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित सकल परिवार रक्षा, उद्धार, सकल परिवारजन निर्मल राम प्रसाद सकल परिवार रक्षा उद्धार कामना, निर्मल कल्याण सकल परिवार रक्षा उद्धार कामना, नारायण सकल, निरेश सकल परिवार रक्षा उद्धार कामना, पुष्प सकल परिवार रक्षा उद्धार कामना, निर्माण भक्तिजन बर्त खला सकल परिवार, मिना, मिनु नाम सकल परिवार रक्षा उद्धार कामना, सपना नाम सूर्य माया सकल परिवार, भाइ राजा सकल परिवार रक्षा उद्धार, मैया सकल परिवार रक्षा उद्धार, तन्मय सकल परिवार रक्षा उद्धार, सर्व दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना, सकल कार्य सफल कामना, राज भय, कुल भय, चौर भय, परचक्र भय, सर्व दुर्भिक्ष भय, अकाल मृत्यु भय, हरण सकल अष्ट महाभय हरण कामना, सर्व भय, सर्व पाप मोचन कामना, आदि मंगल बुध, बृहस्पति, शुक्र, शनिचर, राहु, केतु, मंगल, मंगल, धान्या, भ्रामरी, भद्रिका, उल्का, सीता, समुद्र, सर्पाकार, अंक 10 मास, विश्वन्तरी दशा, योगिनी दशा, नवग्रह दशा, शान्त कामना, काय वाक, शुभ कामना, राजमान, जन्मान, धनमान, लक्ष्मी कामना, वाणिज्य व्यापार लाभ, भूत प्रेत पिशाच मनुष्य दोष, श्लेष्मा सन्निपात सकल दोष हरण कामना, आयु आरोग्य कामना, घर ग्रह कलि कलह विघ्न बाधा उपद्रव विवाद शान्ति सुख कामना, यन्त्र मन्त्र धारण किरण मारण मोहन दमन संहार कामना, काम मोक्ष सर्वसत्व मंगल वृद्धि फल प्राप्ति कामना, दशम पाप क्षय रोग वात रोग पित्त रोग श्लेष्म रोग सन्निपात रोग चर्म रोग पत्थर निमोनिया दम रोग छाती रोग नसा रोग कोना रोग डेंगु रोग दीर्घ रोग सर्व रोग हरण कामना, स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव वाममुखी लोचनी पद्मनी तारा श्री स्वयं भगवान श्री हारती माता धर्मराज धर्मेश वासुमारी वासुमेश ब्रह्मा शांकर अग्निपुर वायुपुर दशपुर नागपुर प्रतापपुर अनन्तपुर श्री महामौन श्री गुरु श्री प्रज्ञा पारमिता चरण कमले सकल विघ्न उपद्रव विवाद कलि कलह देश उपद्रव जगत संसार सत्व प्राणी उद्धार कामना, जगत संसार सत्व प्राणी उद्धार कामना, अन्त्य सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामना नमो सम्यक सम्बुद्धाय तदेथां पुष्प महापुष्प पुष्प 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 इदं स पुष्प पुष्प दीप गन्ध रस नैवेद्यादि सुवर्ण पुष्पहार पुष्प। भगवान स्वयं बुद्ध धर्म संघ त्रिरत्न पूजा निमित्तार्थं स्वयं भगवान पूजा हारती माता पूजा निमित्तार्थं शान्ति पूजा निमित्तार्थं जाकि कयाः बिन्ति याना। अद्य मे सकल जन्म सकल जीवजन्तु मे समेत भावितान संशय। सकल मे निमन्त्रणार्थ करोमि। ओम आकाराय। सुवर्ण जलधार साधु। चिन्तामणि जलधारय् स्वाहा। गोविन्द चिन्तामणि जलधारय् स्वाहा। गोविन्द चिन्तामणि जलधारय् स्वाहा। हेतु कर्म समुद्भवं। हेतु कर्म समुद्भवं। हेतु कर्म समुद्भवं। हेतु कर्म समुद्भवं। ओम सर्वाभिषेक समस्या। सर्वाभिषेक समस्या। सर्वाभिषेक समस्या। वय्‌के माउका। उपास्याव गुरुवै दकुमरे। सर्वाभिषेक खाद्य भोज्य समयाचार्य वर्ण नैवेद्यं प्रतिस्वाहा। ताम्बूल फलमास, फलमास, जमिलमास, पटलमास, कदलीमास, मातंमास, छिमास, विविध आसन, निस्ला दान, फलमूल दान, सम्बल। अन भाइ बहिनी छौ। देव दक्षिणा दान। सम्बल तन्नु देव दक्षिणा दान। एवं बारी मासुम चाय्‌नं पुजा नि। एवं बारी मासुम। ओम आं पूर्वजन्म कामना श्री ज्ञान भास्करा। नमो नमः भगवान श्री गुरुनाथ श्री भगवान श्री राम वैरोचन रत्न माम परम शिशु मान धिंकाल वर्ण ताम कुसुम ध्यान अमिताभ कंकाल वर्ण श्यामांग उदय गरुडासन अमोघ हुंकाल वर्ण नीलाभ पूर्वे गजमा अक्षर हुंकाल वर्ण पूजा कुंभान वैरोचन टांगल वर्ण पूजा दक्षिण कुंभान बर्मुडा श्री रत्न सम्भव विपस्सी सिद्धि सम्भव कर्पूसन कनम काशी शाक्य मुनि बुद्ध जनन श्रीनम छाडी गौरवर्ण पञ्चमस्नान जगमोहिनी पञ्चानन सरपञ्च परिवार बुद्ध शान्ति श्री हारती देवी प्रणाम धनबाल धनबेर वासंबाल वासंबेर जिलंबाल नमस्ते नमः। शान्तिपूर्वक अमिताभ भगवान ओम श्याम जगन्नाथ पुस्तकधारी सर्वविद्या श्री महामुनि श्री गुरुवे नमः। वसुंधरा दादा वसुंधरा देवी नमः। नतम श्री वज्रवाराही मन्त्रमुखी गणेश अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि प्रभा एवं कारण समासीन सहजानन्द प्रज्ञा ज्ञान श्री वज्रयोगिनी डाकिनी सर्वदा सर्वभैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा प्रज्वाला दिव्य गगन पूजा मुक्त केशा खट्वांग वाम पाठ धारणी स्वरूप नमना ज्ञान श्री प्राण वायु विद्या गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ गुरु बुद्ध तस्मै श्री गुरुवे नमः। सकल परिवारया छेँ उद्धार कामना पुरा बुध, बृहस्पति, शुक्र, शनिचर, राहु, केतु, मंगला, फला, धान्य, भ्रामरी, भद्रिका, योग दशा, ग्रह दशा शान्त कामना, काय वाक पुण्य योग संसार सत्त्व प्राणी उद्धार कामना, सम्बोधि ज्ञान सम्यक सम्बुद्धाय समय मनोपालय वज्रसत्त्व तेन प्रतिष्ठितो दृढो मे भव, सुखेषु मे सुखेषु मे भव, अनुरक्तो मे भव, सर्वसिद्धि मे प्रयच्छ, सर्वकर्म समिच्छ श्रेयं कुरु ह ह हो भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च मुनि भव महासमय सत्त्व। दक्षिणायन वर्षा ऋतुं फागुन योग सुकर मुहूर्तके बुधबार सरे कर्कट राशि श्री सूर्य सिंह राशि नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित भक्तजन सकल परिवार रक्षा उद्धार कामना सुन्दर सकल परिवार रक्षा उद्धार कामना शान्ति निर्मल सकल परिवार रामप्रसाद परिवार रक्षा उद्धार मिनु सकल परिवार रक्षा सपना नाना शुद्ध माया भाइराज मैया सकल परिवार राज भैया समाज ग्रह दशा शान्त कामना काय वाक हनुमान लक्ष्मी मनोभाव काय शीघ्र परिपूर्ण सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ओंकार ब्रह्म वेश धर धर धृ धृ तर तर कुर कुर मर मर बर बर रश्मिन शत सहस्र प्रतिमण्डित शरीरे ज्वल ज्वल सप्त भगवान सोमाय श्री मकरम पुण्य सिद्धि गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता महामंगल श्री गुरु प्रज्ञापारमिता भगवान श्री जन पुष्प भट्टारका चरण कमले हुं आं हुं अर्घं प्रत्यक्ष स्वाहा। शंख भकुका स्वाहा। देय्‌या कनिकान्द्रो शाक्यसिंह मुनिन्द्रो परमित सुरसंघै सद्यमानो धनंजय। कुवलयदलनेत्र लक्षणयुक्तगात्र संभवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्त मेरो वरकमकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणै ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधुरेन्द्रा त्रैमोक्षेन्द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षान्दा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण श्रवणनमितं मेदनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनातन तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं प्राणातिपात वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं मुसावादा वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं सुरामेरयमद्यप्रमादस्थान वेरमणं सिक्खापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वंसे झी भगवान बुद्धयागु गुणधर्मया बाखनय् दुहां भगवान बुद्धयागु गुणधर्मया बाखं कनेगु जुल। थौं स्वन्हु दुगु जुल, तृतीया। थ्व बुद्ध धर्म भगवान बुद्धयागु बाखनय् थौं बन्धुनाग धकाः वयाच्वंगु जुल। बन्धुनाग बाखं आः एकचित्त यानाः न्यनेदिसँ। थ्व झीसं थुइकाच्वने माःगु छु धाःबलय् प्राणातिपात, प्राणी हिंसा याःगु पाप झीसं याये मज्यू धाःगु। प्राणी हिंसा यात कि अवश्य न अवश्य व प्राणी हिंसायागु पाप लगय् जुयाच्वनीगु जुल। चाहे न्ह्याम्ह हे प्राणी जुइमा धकाः क्यनाच्वंगु। चाहे न्ह्याम्ह हे प्राणी जुइमा, हिंसा यात कि वया पाप लगय् जुइ, अले वयात चाहिँ साया बी माली। अय्‌जुयाः थ्व साया बी मालीगु जुयाः थ्व प्राणी हिंसा याये मज्यू। न्हापा न्हापा ला झीसं थन नेपाःगाःयापिं झीसं थन मस्यू, झीत ला प्राणी हिंसा याकेगु ज्या याकातल हला। का मोहनीबलय् झी चाहिँ थन दुग्ध स्यायेमाः, व यायेमाः, अहिंसा स्यायेमाः, मोनीबलय् अन चाहिँ कोर्टय् म्ये पालेमाः, मखु ला? धयातःगु याकातःगु झीत। व चाहिँ राणा शासनया पालय्। तर थन च्वंपिन्सं ला अथे याःगु ला झीगु नियम मखु, अथे याःगु धर्म मखु। द्यःपिचा वनीबलय् आः द्यःपिचा स्यायेमाः। अथे याकातःगु खः। याये मत्यःगु झीसं प्राणी हिंसा याये मत्यः। तर प्राणी हिंसा याकातःगु झीगु धर्म ला अथे मखु, झीगु धर्म गय् खः। मनूत अचम्म जुयाच्वनी, झीगु धर्म न्यनाः। न्हापा राणाकालय् छगू धर्म मेगु धर्मय् वन धकाः महाप्रज्ञा भिक्षुयात ज्वन। यंकल, देय्‌यात यंकल। ज्वनाः छु याःगु थ्वं? थ्व हिन्दू धर्मय् च्वंम्ह, आः बौद्ध धर्मय् दुहां वन। छगू धर्म मेगु धर्मय् दुहां वनाः धर्म परिवर्तन याकेगु ज्या यात। थ्व धर्म परिवर्तन यात। आः झीथाय् ला यक्व धर्म परिवर्तन याकेगु ज्या याना वयाच्वंगु दु। का गय् जक धर्म परिवर्तन याः मनूत छगू निगू धर्मय् दुहां वन धकाः अन थन यात। छगू धर्म अथे जुं। अले छं छु यानागु ले? अय् ज्यू ला। धर्म छु यानागु ले? जि छुं नं मयाना। व धर्मय् छन्त छु ज्या याकूगु ले? व धर्मय् ला छुं याकूगु मदु। द छु धाःगु दु धाःसा, प्राणी हिंसा याये मज्यू, स्याये पाले मज्यू, मनूतय्‌त दुःख बी मज्यू धकाः धाःगु। व हे जक द याकूगु, व हे जक स्यंगु खः धकाः। मेगु छु छु याकल ले छं धाःसा, खुया काये मज्यू धकाः धाःगु दु। अले खुया काये मज्यू धाःगु, व हे जक स्यंगु खः धकाः। गजब खः। थ्व ला बांलाः हे खँ खं। अले छु याकल ले छं? परस्त्री नाप गमन याये मज्यू। करके मिस्त नाप, मिनत नाप आसक्त जुयाः ज्या याये मज्यू। थ्व जक द स्यंगु का। मेगु ला जिं छुं नं यानागु मदु। जिं स्वये जिं छुं यानागु मदु थें च्वं। थ्व हे गथे धाल, अथे हे गुरुं ला द स्यंगु थ्व हे खः। जिं थ्व हे, ओहो, थ्व ला बांलाः हे खँ खं। आः राणात गजब जुल। राणात गजब जुल मखु ला। ए, कर्पिन्त स्याये मज्यू, पाले मज्यू, हला, खुया काये मज्यू, मांमरुगु ज्या याये मज्यू, मला अय्‌लाः खुँ त्वने मज्यू। ओहो, थ्व ला गजब धर्म खः। अले थ्व ला बांलाःगु खः का। का उके त्वःता। तसकं बांलाःगु, थ्व बांलाःगु धर्म। ताकि सुयातं दुःख मबीगु अय् धर्म झीगु धर्म खः। अले अय् धर्मके मनूतय्‌सं स्वये धाःसा, उइ, व धर्मय् दुहां वनेगु। झी गोइन्का धकाः नां न्यंतःगु मखु ला, विपश्यनाया झी महागुरु। अय्‌पिं नं न्हापा छु जुल? हिन्दू धर्म तसकं कट्टर हिन्दू धर्म का। कंस नं धाये, ए, जिमित ला गय् जक धाइ। ए, जितः हिन्दू धर्म मयः, जि हिन्दू धर्मय् वने मयः। जितः बुद्ध धर्मय् वने मयः। बुद्ध भगवानया जिमिसं अपाय्‌सकं विरोध याये मखु, तर जितः वने धकाः धाइ। जितः नारायण यः, जितः शिव यः, जिमि हे धकाः। तर छकः स्वये मात्रं छुं नं छुं चिनीगु खः ला धकाः वयात छुं याये माःगु मदु, छं आः भगवानया बुद्धया धर्मय् ला चले मजू, मखु ला। लालि छं थी म्वाः, छं साधु नकि, बौद्ध सम्मेलनय् धकाः धया, बौद्ध सम्मेलनय् वं, व नकीगु व्यवस्था, बौद्ध मार्गपिन्त नकीगु व्यवस्था व उके दुहां वना, सुरुइ व उके पलाः छ्वल। जब व उके पलाः छ्वयाः व दुहां वना छ्वल, अले सिल, ओहो, थ्व ला तसकं बांलाःगु धर्म खः। थुकिं ला बांलाःगु स्यनीगु ज्या च्वंच्वन। थुकिं ला ज्ञान हे जक स्यनीगु खःसा मखु धइगु छुं हे मदु। केवल शुद्धगु जक धर्म खः, धात्थें धर्म खः। थुकिं थ्व धर्मय् झी दुहां वनाः स्वये मात्रं आनन्द वइगु, न्यने मात्रं आनन्द वइगु, झीत म्ह हे याउँगु वनीगु, म्वाःमदुगु जगय् मजुइगु, थ्व ला तसकं बांलाःगु खः धकाः दुने दुने दुहां वना, दुने दुने दुहां वना, झन झन दुहां वनाः झन झन ज्ञान वइ। ज्ञान बुद्धि बढे जुइ। तथ्यगु, सत्यगु, अय्‌सा भगवान बुद्धयात तथागत। सत्यगु, तथ्यगु दुगु खँ। भगवान खःगु जक धाइतःगु। थन दुने गथे जुयाच्वंगु खः, वयात हे जक कयाः क्यनाच्वंगु जक खः। आखिर यो छुं धाः। यो प्राण प्रतिष्ठा यायेमाः यो धाः। थुके थौं थ्व भगवान बुद्धया बन्धु नागलय् वइच्वंगु दु। आः थ्व बन्धु नागलय् बाखनय् झी दुहां वने। न्यनादिसँ, एक चित्त यानाः। ॐ नमो बुद्धाय। थनं हे हानं छगू कालसं वम्ह शाक्यमुनि भगवान गृध्रकूट पर्वतसं बिज्यानाव सद्धर्मया कथा आज्ञा दय्‌का तयाव जुयाव बिज्याक खनाव सकल देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर महर गणपनिसेनं पुजा यानाव श्री भगवानया ख्वाः स्वयाव धर्मकथा कने धकं च्वन खनाव वम्ह गौतम नाथं सभागणपनिसेया ख्वाः स्वयाव आज्ञा दय्‌कल। गथे धालसा परापूर्वकालसं बन्धुमति धाया नाम नगरसं दयाच्वन। थ्व नगर गथे नं धालसा अति स्वाहा दयाच्वनगु हनं अनेक अनेक ज्योतिष पण्डितपनिसेनं बास यानाच्वन। हनं दुःखी दरिद्रपनिनं सुं मदयाच्वन। सदाकालं सुभिक्षित जुयाच्वन। थुगु देशया राजा बन्धु नागर धकं नाम प्रख्यात जुयाच्वन। वम्ह राजाया निम्ह स्त्री पुरुष जुयाच्वन। श्री सुनागरी धायाम्ह रानी थथिंनं रानी सहित यानाव रानी प्रतिपाल यानाच्वन। थ्वम्ह राजाया नाम नाना धन सम्पत्ति सलकिसि चतुरंग बल सैन्य सिपाइँपनिसं संयुक्त जुयाच्वन। थथिंम्ह राजाया बलसत्वम्ह धायाम्ह छम्ह मन्त्री, बुद्धिसत्व धायाम्ह मन्त्री छम्ह, थ्वते निम्ह मन्त्री सहित यानाः आनन्दनं च्वंदल। गथे थ्व देशया महाजन विक्रमदत्त बन्या छम्ह सलपाव च्वनादु। थ्वम्ह महाजनया कलात सत्यशिला धाया नाम महाजननी छम्ह संयुक्त यानाच्वन। थथिंम्ह अवसरसं बलस्व मन्त्रीया मनसं पाप मन तयाव थ्वम्ह विक्रमदत्त बन्या कलातया सत्यशिलायात दुःख छ्वयाव धायेबलय् थ्वत छ्वया कां धाःसा सत्यशिला हरण याये अर्थनं निवारण स्वभावनं छ्वयानं बोध याये मफयाव बलसत्व मन्त्रीनं मनसं भालगु, ओ आशा धकं जिगुनं मन्त्री धकं धाय्‌का च्वना छु प्रयोजन? मिसा जात छम्हनापं बोध याये मफु। धिक्कार धिक्कार जिगु जन्म। आव गुगुनं जत्न जुक्ति यानाः हरण यायेक धकं नाना महाजन प्रकारं जत्न याना जुल। थनंलि छन्हुया दिनसं बुदिना बन्धु नागर राजा अति नं मथुनाक जुयाव शिकार वनेया बांछा जुयाव बुद्धिसत्व मन्त्री बलसत्व मन्त्री निम्ह सहित यानाव नाना प्रकारया हत्थी तुरंग गयाव चेदिक सहित नं वन क्रीडा वने धकं गमन याना वन जुल। व बन्धु नागर का नांजाःया च्वंम्ह जुजुया धाइच्वंगु। बन्धु नागर का नांजाःया च्वंम्ह जुजु राज्यय् च्वंगु अवस्थाय् व बन्धु नागर जुजुया नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु, हला चतुरंग बल सैन्य सिपाइँ सहित जुयाच्वंगु। भगवान बुद्ध अझ बाखं कनेगु, धर्मया कुराः कनेगु अवस्थाय् अन भिक्षुगणपिं, हला, यक्व अरहत जुयाच्वंपिं, क्षीणास्रवपिं भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, द्यःपिं, गन्धर्वपिं, किन्नरपिं, महरपिं सकलें वयाः भगवान बुद्धयात पुजा यानाः तापाक च्वनाः भगवानं कनाबियाः व बन्धु नागर राजाया निम्ह मन्त्री दु। उकं दयाः नं तसकं ज्ञानी गुणीपिं मन्त्री दु। बलसत्व मन्त्री राजा छम्ह, बुद्धिसत्व मन्त्री निम्ह। निम्ह मन्त्री व सहित यानाः वंगु राज्य प्रतिपालना यानाः सुखी यानाच्वंच्वन। बुद्धिसत्व मन्त्री, बलसत्व मन्त्री निम्हस्यां राज्य चले यानाः खुसी जुयाः अन च्वंपिं प्रजापिं सकलें खुसी जुयाच्वंच्वन। अय् व अवस्थाय् अन विक्रमदत्त धकाः नांजाःया च्वंम्ह बनिया छम्ह दु, व्यापार यानाच्वंम्ह, व व्यापार यानाच्वंम्हस्या कलाः सत्यशिला धकाः नांजाःया च्वंम्ह तसकं बांलाः। आः तसकं बांलाःम्ह मिसा खनाः बलसत्व मन्त्रीया व मिसाप्रति आसक्त जुल। अले व आसक्त जूगु व मिसा जिं ज्या याये दंसे जू, अय् व्यापारीत दयागु जुल। आः जिं छकः धाय्‌का स्वये माली का धकाः हरण याःगु खः। ज्या याः हरण याःगु इत मिसा हरण याना का धकाः धाय्‌का स्वल। पहिला सुरुइ धाय्‌का स्वल। अय् व्यापारीथाय् च्वंम्ह मन्त्री नाप कलाः जुयाः च्वंम्ह गुलि जुल का। निम्हय्‌सित धाय्‌का स्वल, छबार, निबार, स्वबार। अनेक अनेक खँ सःपिं, अय्‌पिं मन्त्रीत धाय्‌का स्वयाः नं व मिसायात ग्वःलि याये मफु। न्ह्यइके मफु। तर व मिसा गय् प्रतिपदा धाःगु चिन्ता मदु। प्रतिपदा धर्म धाःगु थः बाहेक मेगु पिं नाप आसक्त मजुयाः थः धर्मय् च्वंच्वंम्ह, सत्य धर्मय् च्वंच्वंम्ह। अय् सत्य धर्मय् च्वंच्वंम्ह मिसायात व मनुष्यं अनेक अनेक छल जाल यानाः दय्काः हरण याये धकाः स्वयाच्वंच्वंम्ह। अय् यानाः नं व मफुत। आः गय् याःसा हरण याये धकाः तापाक। छुं नं जत्न जुक्ति यानाः नं न्ह्याथे यानाः थ्व मिसायात जिं हरण याये। थ्व मिसायात वध याये। थ्व मिसायात दय्काः अय् सत्य धर्मय् च्वंच्वंपिं झीसं स्वयं नां चाहिँ सीता, सीता मां। सीता मां तसकं सत्य धर्मय् च्वंच्वंम्ह। वयात गय् रावणं हरण याना यंकाः नं वयात व रावणं छ्वये याः। सत्य धर्मय् च्वंपिं मिस्तय्त सुनां न्ह्यागु यानाः नं छुं हे याये मखु। वं सत्य धर्म न्ह्यथना तयाः लागि न्ह्यागु नं वं जत्न जुक्ति यानाच्वनी वं। व सत्यशीलां नं अय् जत्न जुक्ति यानाः वं नं थःगु सत्य व्यक्त यानाच्वन। अय् अवस्थाय् आः न्हापा जुजुपिं नं खः, जुजुपिं शिकार वनेगु इच्छा यानाः व बलसत्व मन्त्री, बुद्धिसत्व मन्त्री नं तयाः शिकार वने धकाः वनक्रीडा, वनय् चाःहिलेगु लय् वने, विष्णु वने धकाः वनय् चाःहिलेगु लय्। थ्व बेलस वनान्तरसं नाना प्रकारया श्वान सिसाफल नं स्वयाव थासं थासं झाःदिनाव वनक्रीडा यानाव वंवं छगुलिं थानसं थ्यनाव अति परिश्रमं पीडा जुयाव पिपल सिमाया क्वसं विश्राम यानाच्वन। थ्व बेलस मन्त्रीपनिस्त नं अति नं परिश्रम जुयाव निद्रा जुयाच्वन बेलस अकस्मात नं चल्ला छम्ह वयाव पिहां वयाव राजाया समीपसं वल। थ्व बेलस बन्धु नाग राजा नं वया थाय् मस्याव हतासं धनुक बाण ताछायाव कय्काः छुत। थ्व बेलस थ्वम्ह मृगया उदर दाय् प्वाथसं कयाव चल्ला ग्वल तुल। थ्व बेलस राजां नं थ्वम्ह चल्लायात प्वाथसं कःगु स्वयाव धाल, रे रे चल्ला, आव छ गन वनेत्यना? थनिया दिनसं छं प्राण कयाव छ्वले धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह चल्लां नं राजाया ख्वाः स्वयाव धाल, भो महाराज, धन्य धन्य छलपोलया तःधं कार्य यानाव बिज्यात। भो महाराज, छलपोलया गथे नाम धालसा राजाधिराज धाय्काव बिज्याकम्ह जि धालसा पशु जाति छलपोलया सिमानसं च्वन घाँस मात्र आहार यानाच्वनाम्ह, ज्ञान गुण धया पदार्थ छुं नं मदयाव निर्बलि जुयाव च्वनाम्ह, धर्म कर्मया भेद मसियाव च्वनाम्ह, नयेत्वनेगुलिइ जक आसक्त जुयाव चित्त जुयाव च्वनाम्ह। भो महाराज, छलपोल धालसा नगरया राजा, नरराजया राजा धाय्काव देवया तुरुप जुयाव बिज्याकम्ह, महाबुद्धिवन्तम्ह धर्मात्मा अनेक शास्त्र सियाव बिज्याकम्ह, हनं निर्धनी निर्बलपनिसन शरण वये जोग्य जुयाच्वनाम्ह, थथिंम्ह ज्ञानी गुणी जुयाव बिज्याकम्ह नं गथे जिगु प्राण कायेगु इच्छा यानाव बिज्याना? जि जक छलपोलया सिमानसं बुयाव च्वनाव घाँस मात्र आहार यानाच्वना, विशेषं जि गर्भसं दु। जि जा अवश्य नं मृत्यु जुयाव वनी नं। थ्व बालकया छु गति खः? सुनानं रक्षा याइगु? हा कर्म, हा दैव, गथे नं कष्ट जुल। भो महाराज, जिं छता बिन्ति याये, गथे धालसा न सिंह जाति, न व्याघ्र जाति, न रीछ जाति, चस्वक्रम विक्र जाति, न चक्र जाति, त्वं व्याकरणं मथे शरीरं भिन्नं। भो महाराज, गथे धालसा छलपोलया बैरी जि मखु, सिंह जि मखु, व्याघ्री जि मखु, गुखा जि मखु, गुखिचा जि मखु, पशु मध्येसं निर्बलि जुयाच्वनाम्ह जि छलपोलसेनं छु कारणसं जितः बाहन प्रहार यानाव बिज्याना? भो महाराज, छलपोलसेनं यायेगु व्यापार जा जि मखु। थथिंगु अकर्मसं याये मत्यः, गथे मसिया धकं नाना प्रकारं ख्वयाव बिन्ति याकच्वन खनाव राजां नं व धाये थ्व धाये मसियाव क्वछुनाव खँचिं सुंक च्वनाव च्वन। थ्व बेलस खँचिं लानाव राजां नं चल्लाया ख्वाः स्वयाव आज्ञा दय्कल, भो मृग छाय्, आव छु याये? छं धाःगु खँ जा सत्तां खः। आव छु याये? जिं छन्त तुं कय्काव जा फु मखु। छु याये? दैव संजोगं छन्त लात। छगू नं जि थासं निर्भय जुया वया। वया निमित्तं जिं वया थाय् मसियाव बाण त्वःता हयागु छन्त लात। आव जितः अपराध नं क्यन। भो मृग, छु याये? दैवं संजोगं जिं प्रहार याना हयागु छन्त लात खः धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं छु खँ ल्हाना? थःगु शरीर व मेगु शरीर, मेगुया प्राण व बराबर मखु ला धकं दुःख सुख धयागु सकस्यां भुखे मखु ला? छलपोलसेनं गथे मसिया, आव छु याये? थनिया दिनसं छलपोलया ल्हातिं जिगु प्राण वनीगु जुल। आः अथे खनाच्वनाच्वंगु मदत भो महाराज, जिगु शरीरसं च्वंगु छलपोलसिनं प्रहार यानाः हःगु बाला थुलित लिकया ब्यु धकं धाःगु वचन न्यनाः राजानं वयाथाय् मिस्याः सुंक च्वनाः स्वयाच्वन। थनंलि चल्लाया अति वेदना जुयाः भुइँसं गोल गोल तुलाः राजाया भाल स्वयाः नाना प्रकारं बिन्ति यानाच्वन। भो महाराज, छाय् विलम्ब याना बिज्याना? जिगु पूर्व जन्मया भाग्यनं छलपोलया हातिं जि वने दत। थुका धकं धन्य धन्य जिगु भाग्य, राजा थेंज्वःम्हया ल्हातं वने दत धकं नाना प्रकारं खनाच्वन। खनाः राजाया मनसं अति अन्दोल जुयाः मनसं धाःगु, ओहो आश्चर्य, थनिया दिनसं स्वयाः जि वन विहार वयाः मसिया। आः गथिनं पातकि लात, हानं थथिनं पशु जातियाके गथिनं ज्ञान खँ दयाच्वन। आः जि राजाधिराज धाय्काः च्वना छु प्रयोजन दतुं भालपाः च्वन। बेलस पुनर्वार चल्लानं धाल, भो महाराज, आम थें च्वनानं छु प्रयोजन मदु। छलपोलस्या मनोरथ ननानं पूर्ण जुइमा। जितः सास्ती याना तये मते। छलपोलसिनं प्रहार याना हयागु बल्ला लिकया ब्यु धकं जितः दिसन दाजुल धकं नाना प्रकारं ख्वयाः भूमिसं गोल गोल तुलाः नाना प्रकारं यानाच्वन। खनाः राजाया मनसं अति करुणा चायाः भूमिसं गोल तुलाः हालाच्वन। खनाः चल्ला थास वनाः चल्लाया प्वाथसं कःगु बाला चिजक लिकया बिया मात्रं थ्व चल्ला मृत्यु जुयाः वन। वन विहार वन, न्ह्यइपुसे सिधयाः अनं स्वां कल, उखें स्वां आहा, अले बांलाःगु उखु न्ह्यइपुसे च्वंकाः चाचाः हिला जुयाच्वंगु। अय् अवस्थाय् चिंचिं हुयाः गय् सना जूगु, अय् अवस्थाय् व मन्त्रीत निम्ह दं क्वं तयावःपिं मन्त्री निम्ह चाहिँ न्ह्यः वयाच्वन। न्ह्यः वयाच्वन। जुजुयापिन्सं अवस्थाय् अन चल्ला छम्ह वल। व चल्ला ला गय् जक बांलाः जुइ व चल्ला। बांलाःम्ह चल्ला खन, व बांलाः कय्काः वल, व प्वाथय् लात। प्वाथय् लाःबलय् चल्ला गनं वन, चल्ला ला आः जिगु शिकार जुइ वन, थ्व गनं वन धकाः चल्लां महाराज, छं छु याना बिज्याना? जि ला छुं मस्यूम्ह। जि ला मांचां मांचां बाण प्रहार यानाः अय्‌के त्यल। थःपिं नं बाय्‌रं महाराजयात शरण वये जोगी जुयाच्वन। जि ला छुं मस्यूम्ह, थःपिं सिमानाय् च्वंगु घाँय् जक नयाच्वंच्वंम्ह, चानं नं नयेगु जक इच्छा जुयाच्वंच्वंम्ह, न्ह्याबलें नयेगु पशुतय् अय् मखु ला। नयेगु, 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 नयेगु बाहेक इमिसं सी हे मखु पशुतय्। मखु ला, झीसं मांतःतय्त नकाइबलय् का, इमित ला नयेगु बाहेक छुं हे मखु। मखु ला? इमिसं ला गनं कयाः लाकाः नयेगु, गय् यानाः केरा नयेगु, गय् यानाः छलपोल नयेगु, गय् यानाः च्वने नयेगु। इमिगु बिचारय् व हे नयेगु, नयेगु आसक्त जुयाच्वंगु, नयेगु आसक्त जुयाच्वंगु। व चित्तय् गनं वनी ला नयेगु बाहेक मेगु छुं हे मस्यू। पशुतय् अय् वनाच्वंगु, व पशुं कनाच्वंगु। अय् जक जुयाच्वंगु। नयेगु जक इच्छा जुयाच्वंगु, मेगु छुं हे मरु। धर्मकर्म धइगु नं मस्यू। अय् भेद मस्याच्वंगु। धर्मया, हला? कर्मया भेद, पापया, धर्मया भेद मस्याच्वंगु। चानं न्हिनं थःपिं सिमानाय् च्वंगु घाँय् नयाः आनन्द जुयाच्वंगु। मांचां मांचां बाणं कय्काः आः थौं जिके प्वाथय् दु, जि प्वाथय् दुम्ह मचा छु जुइगु जुइ? आः जि ला सी सी, प्वाथय् दुम्ह मचा नं सीगु हे जुल। जि हे सी सीनि प्वाथय् दुम्ह मचा व्यर्थ जुइगु हे जुल। थ्व छपिसं बिचाः यानादीमाः। छु याना? छपिं जुल धर्म कर्मया खँ दक्व स्यूम्ह, नरया जु, मनूया जु धाय्का च्वंम्ह, दक्व ज्ञान, गुण, पराक्रम, धर्म यायेगु, कर्म यायेगु, अय् फुक्कं स्यूम्ह। म्वाःसां म्वाःसां स्वर्गय् प्राण हयाः अय् याये ज्यू। प्राण हयेगु सकस्यां बरोबर मखु ला? प्राण दुःख सुख हयेगु सकस्यां अथे मखु ला? म्वाःसां म्वाःसां प्राण कायेगु ज्यू ला का, छपिसं बिचाः यानादिसँ। म्वाय्कं म्वाय्कं प्राण। सुनानं छुं याःगु धाःसा प्राण कायेगु खः का। गुँ खिचा मखु, गुँ फा मखु, गुँ मखु, चल्ला मखु, भालु मखु, जि छुं हे याइम्ह मखु। खालि घाँय् दुगु नयाः आः यानाः सुयातं दुःख मजू। अय् मेसित निं बाघ कय्काः छपिसं बिचाः यानादिसँ धाःसा, अले जुजुया झासँ कमी ग्वः। खः वा, थ्व धाइथें थ्व खः। माय्‌कं माय्‌कं जिं कय्‌काः प्राण काइथें। थ्व धाःगु थ्व खँ खः हे खः। झीसं चाहिँ प्राण काइथें नं माय्‌कं माय्‌कं स्वये खः। आः छु याये, जि छन्त माय्‌कं माय्‌कं छन्त जि कय्‌का हये नं, छन्त लात ला, जि ला स्वया स्वया जुल, छं न्ह्यःने थाकु वल, स्वया स्वया जि कय्‌का हये, छन्त लात। आः जि ला थ्व प्राण हत्या जुल। प्राण हत्या लात। बस। अयो जुले अयो मनय् छं तुं थुलि छगू यानादिल कि बान छकः जितः लिकायो। छगू ला छगू चिजं थ्व छगू यानादिल कि जितः सास्ती याना तये मते, थ्व बानं लानाः जितः व विषं दाःज्या पिरा जितः बानय् विष दइ। कय्‌केत हाकनं बा बानय् लाक च्वकाः विषय् थ्यं तइ। मतलब बान लिउने थ्व दइ। अले अन बिख तइ दे, व बिखय् व थ्यं तइ दे, व बिखय् थ्यं तइ, स्वाहा लिकना बानं कय्‌का तइ दे, लाय्‌का तइ बिखं ति अले न्ह्याम्हय्‌सित लाःसा नं कुन कुन दे। अले व बानय् तइ बिख तइ अले मतलब नँया टुक्रा तया, नँया टुक्रा बानय् बिख तइ दे। व बिखं दाहा जुल, बिखं दाहा जुल। लिकाइ, लिकाइ, थुलि कुनं याना मित। अले जुया अयो मतिउ न खः बा, थ्व धाइथें फुक्कं खः। प्राण कयाः सकसियां दुःख सुख धइगु दु। प्राण धइगु सकसियां बराबर खः, सकसियां प्राण दयाच्वंगु खः। या अयो मतिउ वंका, आः जिं यानादी मालीका, द प्राण हत्या लगे जिं वल, वना। पाखे तुं झन, पाखे तुं तुं या मयु का, तुं तुं के, ससं पाखे दया, अन मत दुई च्वंसा ला का का, मत दुई च्वंसा का का, क्वा क्वा झन, अले भुलि मायु जिं। आ, वय् जुजुइ त अयो छेँस पहुँचे, छेँस पहुँचे जिं का। धाःसा कमी वना छेँस पहुँचे कि व मनू बल्ल थुयु, बल्ल पश्चाताप चाल। व जुजु पश्चाताप चाल। अले वं ति जक लिकांगु ला व सित। सिवल आ, जितः प्राणी हत्या लगे जुल। का, का, गय् याःसा जि, गुकथं याःसा जि, आ, थ्व जि प्राण हत्या याना व मनूत व प्राणी हत्या याना, व प्राणी हत्या लाःगु, जि गय् याःसा मोचन याये, छु याये, जि गु याये, गाः याये, मनूत व धन्य। थन भौम राजां दुरुस्तां सिमाय् क्वछुं च्वनाव च्वन। मन्त्रीपनिम्ह थनाव धाल, भो मन्त्रीपनि, दं दं धकं आज्ञा दय्‌कूगु वचन न्यनाव मन्त्रीपनिसेनं दनाव राजाया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, छु आज्ञा दयाव बिज्यानाव बेगं वये कांगु अतिनं परिश्रम जुयाव भति निद्रा जुल धकं अपसं तये मत्यः। जितः बिना कारणसं महापातक लात। गथे धालसा झीसं स्वम्हं परिश्रम जुयाव विश्राम यानाच्वनाच्वना बेलस छपनि निम्हं निद्रा जुल। थ्व बेलस अकस्मात अतिनं सुन्दर चल्ला छम्ह थन वल। थ्व बेलस जिं अथे थाय् मसियाव हतासं धनुकबाण ताछायाव कय्‌काः स्वया। थ्व बेलस थ्वम्ह मृगया प्वाथसं कयाव ग्वल तुल। थ्व बेलस थ्वम्ह चल्लानं नाना प्रकारं ज्ञानया खँ कनाव थ्व चल्ला मृत्यु जुयावन। थथिंम्ह किंचित पशु जातिया कि थथिंम्ह ज्ञान दयाच्वन धकं जिं मसिया अतिनं सन्देह यानाव च्वना। धिक्कार धिक्कार धाये झीजिस्त खः। भो मन्त्री, आव जिं छु जुल? थ्व चल्ला स्यानागु पाप मोचन याये कां तीर्थ सेवा वने छपनिसेनं राज पालन यानाव राज्य पालन यानाच्वँ धकं धाःगु न्यनाव तत्कालं मन सल्गायाव महावेगनं ब्वाँय् वन। आः चल्ला स्यानागु पाप लगे जुल, आः पाप मोचन यायेत छु याये गु याये धकाः अयो मतिइ वंकाः तीर्थ सेवा वनेगु धकाः अयो इच्छा यानाव वया ज्यानाच्वंपिं मन्त्रीतय्‌त थः। आः मन्त्री दं दं छन्त काचा काचा महाराज समय न्यं ब्वाँय् वया, अति परिश्रम जुल, भचा न्ह्यः वल। समय न्यं धकाः मन्त्रीत ला, छुं छुं मस्यू। झी स्वम्हं वया त्यानु धकाः झी स्वम्हं थन द्यनाच्वंगु अवस्था गय् जुइ मखु थन घटना। गन गन व चल्ला छम्ह तुं छाय् न्ह्यःने वया, व चल्लायात जिं कय्‌काः स्वया। चल्लायात प्वाथय् लात, चल्लायात प्वाथय् लाये मखु, व चल्लां गय् ज्ञान वने खँ कनाः सिनावन। व चल्ला स्यानागु पाप लगे जुयाः व पाप मोचन यायेगु लागि जि तीर्थ सेवा वनेत्यना। आः छिपिं छेँय् वनाः राज्य प्रतिपालन यानाः बांलाक च्वनाच्वँ, जि तीर्थ सेवा तुरुन्त लिहां वने। छिपिं निम्हं लिहां वने धकाः धयाः महाराज सल्लाह कनाः ब्वाँय् वन। अले पश्चाताप चाल। स्यानागु पाप लगे। स्यानागु पाप चुइके यनी ला? मोलय् वं चुइके यनी ला? शरीरया खिसि धकाः चुइके पाप चिकं यंकी ला? मां मुनातइ धाइ मला। पाप मोचन याये लागि गन म्वःल्हुइमाः धाइ मला, म्वःल्हुइमाः, थथे थथे वनाः म्वःल्हुयाः पाप कटे याये धकाः। अले गन थथे मला, दोभानय् म्वःल्हुइ धाइ, गन म्वःल्हुइ धाइ। पाप कटे याये लागि थथे मला। पाप कटे याये लागि भिंबलय् भिंतुंगु पाप म्वःल्हुयाः चिकं यंकी ला? पिन्तुंगु चिलिगु चिकं यंकी ला? भिंतुंगु पाप चिकं यंकी ला? झीगु पाप ला दुने नुगलं वइ मला, धर्म नं दुने नुगलं वइ, दुने वइ नि मला, मखंगु, मखंगु। पाप न खनी, न धर्म खनी मला। पाप धर्म धयागु मखंगु, दुनं पिहां वःगु, चित्तं पिहां वःगु, चित्त धयागु खनी मखु नि। चित्तं पिहां वःगु, चित्तं मखंगु पापयात भुले यायेत ला तसकं थाकु। व चित्तं पिहां वःगुयात चित्तयात शुद्ध यानाः, व चित्तयात शुद्ध यानाः भिंकाः बांलाकाः 10 अकुशल त्वःताः, 10 सकुशल स्वयाः च्वनाः, हला, अय् नियमय् च्वनाः याना यंकल धायेवं तिनि जल्ल बिस्तारं ठीक हे। या, अष्टमी व्रत च्वने धायेवं अष्टशीलय् च्वनाः झी च्वने। सुयातं दुःख मबीसे, सुयातं प्राण हिंसा मयासे, सुयातं ल्वापु मयासे, सुयातं 9 लेख च्याक ब्वःबिल धायेवं गय् जुइ? 9 लेख च्याक नं ब्वःबी मते। 9 लेख च्याक ब्वःबी मते। तसकं सत्वया गे गनं गनं वइच्वंगु पीर, छम्हस्यागु पीर, मेम्हस्यागु पीर। छम्हस्यागु पीर वइतिनि, व पीर लानातिनि, अले कुने जुनि खँ लानातिनि, मेम्ह वयाः पिहां धाल, वइत थाकु ब्वःबी सातं ला, 9 लेख च्याक, जि छुं मयाः, जितः थय्‌क धाःबलय् 9 लेख च्याक ब्वःबिल वइत। अय् 9 लेख च्याक ब्वःबी नं व नं पाप। अय् 9 लेख च्याक नं ब्वःबी मते। छाय्‌कि धर्म कर्म यानाच्वंगु अवस्था, शीलय् च्वनाच्वंगु अवस्था, व 9 लेख च्याक ब्वःबिल धाःसा पाप लगे जुइ, जि 9 लेख च्याक ब्वःबी मते, हानि मते, ब्वःबी मते, माय्‌कं माय्‌कं सुचं सुचं धाःसा झी अय् धर्मय् च्वनीगु अवस्था, अय् या, अय् गुँलाया बखतय् कम से कम दच्छि या ग्वःकः धायेगु जुइ, हँ? 12 कः, 12 पुन्हिया झीसं अय् फुक्क च्वने, 12 पुन्हि। पुन्हि सित माने, पुन्हि, पुन्हि पतिकं झीसं थथे, पुन्हि पतिकं झी थथे या। अले अय् जुयाः व गुँला, गुँला लछि तक झी त्वःतेगु, ला त्वःतेगु झी, अय् ला त्वःतेगु झी, गुँलाबलय् थथे भगवानयात, गुँला लछि स्वयम्भू वनेगु। धर्म कर्म यायेगु, स्तोत्र ब्वनेगु, पाठ पुजा यायेगु, थथे धकाः गुगु खः मनूतय्‌सं अय् भावना तयाः गुँला लछि तक वइच्वंपिं मनूतय्‌सं यक्व हे संयमता यानाः शीलय् च्वनाच्वनी। अले शीलय् च्वनाः खः नि, फुक्कं चिज फयाः, फुक्कं चिज शीलं तिनि बल्ल नं तयाहइ। शीलय् च्वनीम्ह मनुखं सुयातं ब्वःबी मखु, शीलय् च्वनीम्ह मनुखं दान धर्म याइ। हँ, शीलय् च्वंम्ह मनुखं म्वाःमदुगु ज्या याये बी मखु। शीलय् च्वंम्ह मनुखं छुं न छुं उपकार यायेगु ज्या लगय् जुयाच्वनी। शीलय् च्वंम्ह मनुखं भचा न्याय मास्ति वःथें जुयाच्वनी। अय् शीलय् च्वने मेन मुख्य पहिला शील। पाप ला कतय् जुइ मखु। तीर्थय् वनाः म्वःल्हुयाः वया धकाः धाःगु पाप कतय् जुइ मखु धकाः धाःबा। अय् यानाच्वंगु। आः ब्रह्मपुत्रया क्वय् म्वःल्हुइ जुइ धकाः धाःगु ला। छं छु यानागु, छु यानागु? बरु जि ला पाप कतय् याये लागि जि ला म्वःल्हुइ जुइ, किसमबलय् म्वःल्हुया। छं पाप कतय् जुइ धकाः धाः, म्वःल्हुया छं पाप कतय् जुइ, व न्याय गुलि कतय् जुइ या। अले म्वःल्हुइ जुइ, न्याय गुलि कतय् जुइ। पहिला ला न्याय म्वःल्हुइ जुइ, न्याय गुलि पाप कतय् जुइ। अले पहिला ला पाप हे छुं दइ। व तुरुन्त दकलय् अप्वः तरे जुइ, न्याय जुइ, सस्यां न्याय जुइ। म्वःल्हुया तरे जुइ खः ला, दुनेगु खिति स्वयां जुइ खः ला, दुनेगु खिति स्वयेमाः। ककथानां झी जेमा, ककथानां जुजुं जेमाया गय् सिलबलय् पालपाल थाय् थें, अथे दुने झीके दुने च्वंगु, नुगलय् दुने च्वंगु, झीत बुया वइच्वंगु क्लेश, राग, हँ। अय् वइत चाहिँ नि झीसं ब्व ब्व यानाः थानाः, अथे अय् चाहिँ धर्म कर्म यानाः थानाः, अय् थानाः। वला न्हिंसे न्हिं बुया वइच्वनी ला। छुं हे याःम्ह आखः बुया वइच्वनी। वामा छ्वमा आः झीसं व कथं झीसं वा पिनाच्वंगु वा, वा पिथाय्। घाँय्‌मा अथें आफसे आफ बुया वइच्वनी। व त बुया वा ला पी म्वाः। वा नं पी माः। वा ला झीत माः व वा नि। वा पी झीसं, न्हिं न्हिं झीसं वा पी। अले वाकुले आफै आफै घाँय् ला कुरु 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 आफै आफै। अथे क्लेशमा अथे वयेगु। झीसं पिनाच्वनागु धर्म खः, तर धर्म पिनाच्वंसां नं अन क्लेश कुरु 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 वयेगु। अथे व वामाइत नोक्सान याइ धकाः घाँय् झीसं लया लया व घाँय्‌त झीसं वांछ्वये च्वनी। मखु, ज्यालय् मजू घाँय्। वा जक ज्यालय् जू, वामा जक ज्यालय् जू, घाँय् ज्यालय् मजू ला। व घाँय् ज्यालय् मजू घाँय्‌त च्वफुना लया वांछ्वये। ज्यालय् जू वामा जक दइ, अथे झीसं झीगु नुगलय् दुने नं झीत माःगु धर्मया खँ, शीलया खँ, समाधिया खँ, थ्व फुक्क माःगु जक झीसं नुगलय् तयेगु, माःगु व क्लेश वयेगु जुइ, उलि च्वफुना, घाँय् च्वफुना, वांछ्वये, वांछ्वये माःगु। अले आफै आफै वया वया नं च्वनी। वया नं च्वनी, वया नं च्वनी। वःगु बतिकं च्वफुना वांछ्वये, वःगु बतिकं च्वफुना वांछ्वये। छिनछिन वया वइ, छिनछिन वया वइ। आः थन झी थन गुलि नं बाखं न्यनाच्वंगु का, उलि नं छुं छुं घटना जुइसा तुरन्त अन जुया छुं छुं तुरन्त क्लेश वया वइगु। बाखं न्यनाच्वंगु, छेँय् च्वंगु बाखं न्यनाच्वंगु का, मचां दुबय् गय् ला, चन्दा मचा। सुरु हाकनं या गाउँ गय् दुबय् ला, अन दुन ला वइगु तं, अन मां मिस्ति बुझिनं वइगु तं, अन छप्पन वया साकु बोली मासु छन। क्लेश अथे वयेगु छुं खः ला। क्लेश वयेगु छुं, क्लेशयात मयय्‌काः च्वफुना वांछ्वःसा तिनि। अले व झीसं पियातयागु छु बोधि वृक्ष, बोधि वृक्ष, बोधि सिमा, बोधि चित्त। व बोधि चित्त वयेगु छुं व बोधिया बीज व पिनातःगु, अले कुरु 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 वया वइ। बोरबेली यायेमाल नि टाइम टाइम, मला। ए याःसा चाहिँ वया वइ नि। व जुया ला थथे स्यं वना। पाप मोचन याये धकाः ब्वाँय् वन। वना मलया पाप मोचन याना, मोचन याये धकाः। व जुजु गणनागर, बलसत्व मन्त्री, गुरुसत्व, गुरुसत्व मन्त्री निमित्त का जीवन का सल्लाह ब्वाँय् वन। आ मन्त्रीपिं छु थासय् च्वनी धुंकल, आ मन्त्रीपिं निम्ह ब्वाँय्। अनंलि मन्त्रीपिं निम्हसियां नं राजालुलु नापं नापं ब्वाँय् वनाः व थ्व प्रकारं बिन्ति यानाः वं थःगु थासय् थ्यनाः मन्त्रीपिन्सं नं बिन्ति यात। भो महाराज, छलपोल गन जुयाच्वना, राजा जुयाः परया राज्यसं बिज्याये मते, गथे जुइ थ्व पृथ्वीसं किंचित पशु छम्ह जक स्यानाः नं अम्थे अजाप चाया बिज्याःगु खँ गथे धकं नाना प्रकारं बिन्ति याःगु वचन न्यनाः राजां आज्ञा दय्‌कल। भो मन्त्री, किंचित पशु जाति छम्ह नं गथे नं ज्ञान खँ कनाः सिनावन, छपिन्सं नं गथे मसिया, थुकिया कारण थुका जिं गथे सेवा वने धकं वया आः छपनि न्यं जिथासं वयेमाल, वयेमाल राज्यसं लिहां वनाः बिचाः यानाच्वनु नि धकं आज्ञा दय्‌कल। न्यनाः मन्त्रीपिन्सं पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, आम छु आज्ञा दय्‌का बिज्याना। राजाया धर्म धाये गथे धालसा, चरदित्तां वनं गत्वा प्राण हन्ति समाचरतम्। मेवया राज्य कयाव रजं यानाव सुख च्वने क्षत्रिया धर्म खः। छलपोल जुलं पशु छम्ह मात्र जक स्यानाः नं आमथे शोक याना बिज्याकम्ह विशेषं सिंह जुलसा, भालु जुलसा, धुँ जुलसा, थ्वपनिसें नं थ्वम्ह राजा, थ्वम्ह मन्त्री, थ्वम्ह प्रजा धकं मच्वन। वम्ह नातल वम्ह सियात प्राण कयाव त्वःती व थ्वतें कारणसं थ्वपनि निम्हसियात नं अजोग्य थथिंगु जनावरपनि पूगु कारणसं दुःख सिलाव बिज्याये म्वाल धकं नाना प्रकारं बिन्ति याःगु वचन न्यनाव राजां आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, छपनिसें नं छु खनाच्वना? आत्मा धयागु, प्राण धयागु सकलसियां बरोबर मखु ला? भो मन्त्री, छं गथे मसिया संसारसं धर्म बिना नं सार वस्तुक छु दु? दुःख सुख धयागु सकलसियां उथें मखु ला? अथवा थव उपरसं बैरी जुयाः वलसा मोचन याये जोग्य नगर ग्राम मार वस्तुक जुलसानं बिना अपराध नं मोचेके अजोग्य। आव थ्व मृग जाति नं जि शत्रु मखु, जितः छुं नं अपराध याकगु मखु, थथिंम्ह निर्बलि जुयाच्वंगु चलयात बिना कारणसं प्राण कयागु नं थ्वया कारणसं जितः जिं अतिनं सन्देह जुया धकं जुयाव आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मन्त्रीपनिसें पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसिनं गथे आज्ञा जुया छलपोल एकान्तनं थन बिज्यानाः वनाव अन्तःपुरसं बिज्याकम्ह रानीपनिसें शंका याइ मखु ला? रानीपनिसें शंका जूसा जिपनिसें प्राण बचय् जुइ ला धकं धाःगु कष्ट थुका धकं जिपनिसें प्राण वनसा छलपोलनं दुःख जुइ मखु ला? थ्व बिचाः यानाः त्वःसि बिज्याहुने। थ्वतेया कारणसं झीसं राज्यसं लिहां वनाः माःगु ज्ञान गुँया खँ कनाः जिपनि सहित नं ब्वनाः यनेमाः, बिसि बिज्याहुँ धकं नाना प्रकारं बिन्ति यानाः व राजा लित ब्वनाः हल। थनंलि राजकुलसं थ्यंकाः व सकल प्रजालोकपनि मुंकाः राजकुलसं मनुर यानाः सिन्दूर जात्रा यानाः राजद्वां बियातल। थनंलि राजा निम्हस्यापनिसं थुकी कुशल वार्ता, राजा रानी निम्हस्यां कुशल वार्ता यानाः व भोजन इत्यादि धुंकाः व शयनागारसं निद्रा जुयाः च्वन बेलस राजानं झासुकाल तयाः व बिज्याः खनाः रानी बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया छु खँ जुल, छु दुःख जुल, झासुकाल जक तयाः बिज्यान धकं बिन्ति याःगु न्यनाः व राजानं आज्ञा दय्कल, भो रानी, जिं छु धाये, बिना कारणसं वनक्रीडा वनाः बाल हत्या क्यंकाः वया। गथे साल वनक्रीडा यानाः वन थासपनिसं स्वम्ह नाना माथनं म्हिताः व वंवं वंवं अतिनं परिश्रम जुयाः व सीमा क्वसं विश्राम यानाच्वना। थ्व बेलस मन्त्रीपनि निम्हं न्ह्यलं वय्काः व च्वन बेलस अकस्मात जि थासं चल्ला छम्ह वल। थ्व बेलस जिं अथे थथे मसियाः हतासनं बानर धुनाः कय्काः छ्वया बेलस चल्लाया प्वाथसं कय्काः कयाः व प्राणान्त जुयाः च्वनाः नाना प्रकारं बोधज्ञानया खँ कनाः व प्राण त्वःताः वन। थ्व बेलस जि मनसं शंका जुयाः व भालपाः व थुगु प्रकारं थुगु पाप मोचन याये कारणसं अनं नं तिर्स्याः वने धकं नाना वनाः नं मन्त्रीपनिसं जितः लित ब्वनाः वल। थ्वतेया कारणसं भति विलम्ब जू धकं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाः व महारानीं बिन्ति यात, भो महाराज, थथे जू धकं जिं मनसं महाधन्दा कयाच्वना धकं राजा रानी निम्हस्यानं चच्छि खँ ल्हानाः प्रातःकाल जुसिनं मन्त्री काजी भारदारपनिसं सकलें मुंकाः आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आः व जि जुलसानं तीर्थ सेवा वने, पाप मोचन यानाः वये। छपनिसेनं थुगु राज्यसं भिनक बिचाः यानाः च्वँ। जिं ताःकाल विलम्ब यानाच्वने मखु, ननानं वये का धकं धायाः व थःम्हं नं पुयाच्वनागु मतुक त्वयाः व बलसत्व मन्त्रीयात रजाँय् बिल। थनंलि मन्त्रीनं परिमानथें बिन्ति यात, भो महाराज, छलपोल बिनानं राज्य जिं गथे बिचाः याये, असामर्थगु ज्या माफ यासे बिज्याये माल धकं नाना माथं बिन्ति यानाः व मजियाः व राजाया वचन थें राज्यया भाला कयाः व सुंक च्वनाच्वन। थ्व बेलस बन्धुनाग राजानं सु बेला स्वयाः तीर्थ वने धकं प्रस्थान यानाः बिज्यात। थनंलि कुबुद्धि मन्त्रीया मनसं भालप, आः व तिनि जिगु मनोरथ पूर्ण जुइ का धकं धायाः व विक्रमदत्त बनेया चलाखि याके पुनर्वार गीतकार जनपनि छ्वयाः व धाय्कल छ्वत। गथे धालसा भो सत्यशीला मय्जु, जिपनि वया कारण मेलका मखु, छाय्नं धालसा बलसत्व मन्त्रीया वचन जिपनि वया छितनं न्हापानं बिन्ति याना तयागु दु। आः व नं झासने, परन्तु थ्वम्ह मन्त्रीयात तःधं मान्य जुल। गथे धालसा राज्य रजाँय् सुदानतनं बिया तया थकल देश ग्राम नगर आदि प्रजा लोकनि सकलें थ्वया बसासं च्वने माल। थ्वतेया कारणं छित तःभाग्य जुल। छिसकलयात पुरुष याये जोग्य जूम्ह विलम्ब मयासेनं दी मते धकं धाःगु दूतका जनपनिसं सत्यशीलात दूतया ख्वाः स्वयाः धाल, भो दूतका जनपनि, आः व छु धा, छु खँ ल्हानाच्वना? आवं मन्त्री जुलं राजवस्त्र जुयाच्वनाम्ह गथे जितः जोग्य जुइ व, परन्तु ग्वम्हसिनं नरक भोग यायेगु वाञ्छा यात वपनिस्त जक जोग्य का धकं स्वर्ग वनेगु वाञ्छा याकपनिस्त जोग्य मखु धकं धाःगु वचन न्यनाः दूतपनिसेनं वराय् थराय् मसियाः लिहां वनाः बिन्ति यात, भो महा मन्त्री, थ्वम्ह राम महाजनया बुझे याये मखु धकं बिन्ति याःगु वचन न्यनाः थ्व मन्त्रीया मनसं अति अहंकार तयाः व तत्कालं कोतवाल सल्ताः व, भो कोतवालपनि, छपनिं थथे वनाः व विक्रमदत्त बनेया ज्वनाः व राजपसं चिनाः व चण्डाल धाःचिनं लःल्हानाः तये थ्यंके वनी धकं धाःगु वचन न्यनाः तत्कालं कोतवालपनि विक्रमदत्त बनेया छेँसं वनाः व सल्ताः धाल, भो विक्रमदत्त बनेया, ननां क्वहां वया, थनिया दिनसं छं जीवया रक्षा मजुल, छाय्नं धालसा मन्त्री वचन प्रमाण थें मयाकम्ह छ। आः व छं सु सु स्मरण यायेमाल धकं स्मरण यानाः व क्वहां वया धकं धायाः व च्वन खनाः थ्वम्ह विक्रमदत्त बनेयाया मनसं सन्देह जुयाः धाल, भो कोतवालपनि, छु याये कारणसं जिगु जीव रक्षा मजुल, बिना कारणसं प्राण मोचके दइ ला धकं धाःगु वचन न्यनाः कोतवालपनिसें पुनर्वार धाल, आम जिपनिसेनं छुं नं मसियाः बिना कारण मदय्कं मेवया प्राण गथे मोचके, ननां क्वहां वया। अदिक नं खँ ल्हानाः च्वनाया प्रयोजन मदत धकं धायाः च्वन खनाः महाजनया मनसं भालपु, हा दैव, गथिनं असाथ गथिनं हेतु जुल, बिना कारणसं प्राणया त्याग याये मालीगु धकं विलाप यानाः धाल, छु याये राजानं मोचकि धायेधुन। अजिगन खनाच्वने छु प्रयोजन मदु धकं धायाव परमेश्वरया नां कयाच्वन। थ्व बेलस कोतवालपनिसेनं धाल, भो महाजन, छन मनसं छु भालपाव च्वना धकं थाहां वनाव राजपासन चिनाव ज्वना हयाव चान्दा ल्हातिनं तयाबिल। थ्व बेलस विक्रमदत्त बनियानं देश बाहिर यानाव शस्त्र प्रहार यानाव मोचक छ्वयाव जुल। व बलसत्व मन्त्री, बुद्धिसत्व मन्त्रीनं राजायात गय् ध्येका हुँ तिर्स्यव वनीम्हय्सित। वने ज्यू ला, मासा मासा वने मज्यू, तिर्स्यव वना छु याये? अय् किंचित पशु समयया लागि छपिं तिर्स्यव वनेमाः धकाः वने ज्यू ला, नु ब्वनाइके धकाः ब्वनाइ। जित ब्वना। जुजुला मानय् मजू। जित वये वने, छिमिसं छु स्यू धकाः, अय् किंचित पशु गय् ज्ञान वने बुद्धि दु। व गय् गय् ज्ञान खन खन, बोधि ज्ञान हे खन खन। छगू आत्मा पर आत्माया खँ खन। अय् ज्ञान वने खन खन, छिमिसं छु मस्यू। जित न्हूगु क्रोध लाये मल, जि पश्चाताप याये मल। जित प्राण रक्षा याये मल। जि वनेगु कार्य उलि हालत। अय् धकाः धयाबिज्याःबलय् छपिं वनाः नं गथे नं जुइ फु। आः जुजुपिं धइपिं मासा मासा पिहां वने ज्यू ला? मेपिं सिमानाय् वनाः छुं जुल धुले जुल धाःसा, छपिं छुं जुल धाःसा, जिपिं ल्याय्म्ह मन महारानी जिमित गज्याःगु शंका कइ। अय्‌जुयाः छपिं छु धायेमाः महारानीत धयाः बांलाक बिचाः यानाः छपिं बांलाक धयाबिज्याहुँ। उलि बिज्याहुँ, पहिला महारानी छुं जुल धाःसा ला महारानी शंका कइ, जिमित ला जिमिगु नं प्राण बचय् जुइ मखु। जिगु प्राण बचय् मजुल, उकिया भचा नं छपिन्त लाइ। उकिं छपिं बिज्यायेमाः धकाः हानं अथे ह्यय्‌काः धयाः ब्वना। ब्वनायाव छेँय् थ्यंकाः मला जुजुयात पिकायेमाल, सिंहदुत जात्रा यानाः जुजुपिन्त ला, ए मला सिंहदुत जात्रा यानाः दरबारय् जु यावं जुजुयात पिकायेबलय् हानं सिंहदुत जात्रा यानाः, सिंहदुत जात्रा यानाः दुकानय् यंकाः छेँय् तल, भोजन याये धुंकाः शयनागारय् कलाकारपिं निम्ह क्वार क्वार हालाच्वनी, मला छुं दुःख दुःख यानाः हालाच्वनी। धस्का दय्‌कि, तीर दय्‌कि, मला तीर स्वःगु वने धाःसा छिमित अच्छा। म्ह्याय्‌मचां थय्‌केगु जुयाच्वन, काय्‌मचां थय्‌केगु जुयाच्वन, थुमिसं थय्‌केगु जुयाच्वन, वयाच्वन, धस्का दय्‌कि न्ह्यागु च्वनी ला? तीर जुनि न्ह्यागु क्वार क्वार हालाच्वनी, जितः नं अथे हालाच्वंगु। छु जुल, छपिन्त छु जुल? जिं छु जुल धायेवा? धकाः व चल्ला स्याना वइगु, व चल्लां कंगु ज्ञानया खँ व फुक्कं खँ स्यनी। ए, जिं नं अथे जुइ धकाः मां धन्दा कयाच्वनागु। आः जुल का, अरं हे जुल पाप लात, छपिं पाप लाःगु खः, खः यात नि। मासा मासा सुयातं स्याये मत्यः, भाले मत्यः, यात प्राण रक्षा लात का छपिं। धकाः निम्हय्‌सिनं छि अय् हालाच्वंगु नापं दु। राजसभा सःताः, राजसभाय् कयाः मन्त्रीपिं निम्हं सःताः, अन फुक्क राजसभाया सदस्यपिं सकसिनं सःताः, अमात्यगणपिं, कोतवालपिं सारा सकसिनं न्ह्यःने, हे कोतवालपिं, हे मन्त्रीपिं, हे राजसभाया सदस्यपिं, आः जि थन तीर्थसेवा वनेत्यना। आःयात लागि थ्व बलसत्व मन्त्रीयात जिं रजाइ बियागु जुल। जि ल्याहां मवःतले लागि थ्व हे जि सिंह राजाया हुकुमय् जुल। अले मतुक द्वयाः जितः नं छं कयादी धकाः व बलसत्व मन्त्री, बलसत्व मन्त्रीं बिन्ति यात, हे महाराज, जितः नं थन गथे नं छुं जुल, द्वने फु, जुजुं थें बांलाक शासन चले यानाच्वने फइ मखु। मन्त्रीपिन्सं छपिनिगु हुकुम जक तामिल यानाः जि च्वनाच्वनेगु बाहेक मेगु छुं नं जिं याये फइ मखु, छुं दुसा दुवंसा द क्षमा यानाब्यु। तःधंपिं जुजुपिं, मन्त्रीपिं, प्रधानमन्त्रीपिं आनन्दय् थःगु सत्ताय् मेम्हस्यां चले याइ। जुजुया सत्ताय् व मन्त्री, बलसत्व मन्त्री नं चले याये। व चले याये। दक्व धयाः ला जुजुला तीर्थसेवा वन। जुजु तीर्थसेवा वनेगु, व बलसत्व मन्त्रीया मनय् मनय् खँ ल्हात, आः तिनि का जिगु मनय् दइगु खँ पूरा याये फइगु जुल। व सत्यशीला बांलाःम्ह जिं जत्न जुत्न यानाः न्ह्याथनाः हरण याये धइगु, आः ला जिं हरण याये फइ, जि थन देशया हर्तापर्ता जुइधुंकल। थ्व देशयाम्ह महाराज हे जुइधुंकल। व देशया व खः। गुलि नं दइच्वंगु प्रजापिं उकी बसासय् च्वनेमाल, वं थथे यायेमाल, व हुकुमया मालिक जुल। या वं अन कोतवालपिं छ्वल, अन च्वंपिं दूतपिं छ्वल। सत्यशीलायात बुझय् याःवन, सत्यशीलायात धयाच्वन का, आः धाःसा छापिन्त भाःतया लागि जुयाच्वंगु। थ्व मन्त्री, बलसत्व मन्त्री, आः वइत तःधं मान्य जुइगु, तःधं राजवस्तु कुंगु, व जुजु जुइगु, थ्व देशय् आखन्त लागि जुइगु, योग्य जुइगु मन्त्री का। ह्यय्‌कागु धाःगु व सत्यशिलां नं वइत जवाफ बियाच्वन, जि वये मखु, जि प्रतिपदा च्वंच्वन, जि छम्ह हे जक, जि हानं मेथाय् वने मखु, जि छम्ह मदु, जि व राजवस्त्रं पुनीम्ह, उइत अय्‌म्हेसित गुखः, उइत अय्‌म्ह जक लागि जुइ, जि लागि मजू, जि छाय् हानं जितः थथे यानाः भाः वयाच्वंगु, भाः वयाच्वंगु, भाः वयाच्वंगु, हानं मजिया, नरक भोग याये वनीपिं, नरकगामी। नरकय् वनीपिन्त जक लागि, जि नरक वनी मखु, जि स्वर्ग वनी। मामसा मामसा जति दुवाइ मते। अय्‌नागु खः। वन तःसकं शब्द देउ तया धायेव। सुं नं पुजा याये मफुत धकाः लिसः कंल। मन्त्रीं वःगु भाषां जक थ्व छु कारणं जुल? थ्व वये मखु धाःगु, भाःत दयाः नं थ्व वये मखु धाःगु दु मखु ला। अय्‌सा थ्व भाःतयात यंकाः चान्दा ल्हातय् यंकाः स्याना छ्वल धायेवं, शस्त्र प्रहार स्याना छ्वल धायेवं ठीक जुइ का। अथे याः। मति तयाः व कोतवालपिन्त सःताः व विक्रमदत्त बनियायात का यंकाः चान्दालय् ल्हातय् तयाः मोचन याना छ्व, स्याना छ्व धायेव। विक्रमदत्त बनियायात द्वं। विक्रमदत्त बनियायात का नु, छन्त ला आः चान्दालय् ल्हातय् तयाः स्यात ला छन्त। छन्त त मृत्युदण्ड बी धुंकल। हुकुम जुइ धुंकल, आः जिं छन्त का वये का नु, छन्त मृत्युदण्ड बीत्यल। चान्दालय् ल्हातय् तयाः शस्त्र प्रहार स्याना छ्वल का नु। जिं छाय् नं, जिं छाय् नं, तं तं तयाः धाइ मला मखु। छुं हे मयाःसां नं मासा मासा झीपिं वल कि ला कमं धाइ नि, जिं छाय् नं, जिगु अपराध छु? जिं मासा मासा अथें स्याना छ्वये धयां जि ला, चान्दालय् ल्हातय् तयाः स्याये धयां जि ला, जितः मृत्युदण्ड छुकिया लागि? जिगु द्वंगु छु दु मृत्युदण्ड जितः बी? अब जिं कोतवालय् धायेत छन्त मृत्युदण्ड अथें बिल जुइ ला? छुं न छुं कारण मदय्‌कं दण्ड, अथें मृत्युदण्ड बी ला? छं छु याःगु दु जुइ, छं छु कर्म याःगु दु जुइ, छन्त अय्‌जुयाः छन्त मृत्युदण्ड बी। का नु, आः गनं मला, का नु, छं छु छु स्मरण याः, स्मरण या। स्मरण या, का या। छु स्मरण या, छु सहायता छु जुइ, मुख्यम्ह अन चाहिँ हुकुम या। हालाच्वना नं छुं जुइ मखुत, भगवान भरोसा धकाः हालाच्वना। व ला क्वहां मवः, तले च्वंच्वन, अले च्वंच्वन कोतवालपिं तले वनाः राजभाषां जुजुपिनि अयोध्या। जुजुं न्हापा छु जक दइ पहिला? छ्यं जक दइ। राजदण्ड जक दइ। राजदण्ड, कथि जक दइ। राजदण्ड, कथि जक दइ। कोतवाल जक दइ। जुजुपिनि पद दइ मखु। पद छु ला? हाल च्वंतय् दइ, तरवार जक दइ, कथि जक दइ, पास जक दइ, राज हुकुम वं याइ। सुं कानून स्यानु व जुजुं हुकुम बियो व हे कानून। व राजपास व राजपासं छिल, राजपासं छिनाः साक्षी यानाः सालिका देशय् बाहिर, देशं पिहां कोतवाल चन्दा ला, चन्दा ला, चन्दा ला। इमिगु ज्या हे छु? स्यायेगु, हला। मनूतय्‌त स्यानाः प्राणदण्ड बीगु, मृत्युदण्ड बीगु। मृत्युदण्ड बिल। मृत्युदण्ड बी वना छु जुल, थुकी ला गुलि आः दुःख। सारा दक्व अन च्वंपिं पासा भाइ दक्व, व सत्यशिला फुक्कं घाय्‌माः। थ्व बेलस बनियाया कलात सत्यशिलां जुलसां थः स्वामी मृत्यु जुया जुल धाःगु नं समाचार न्यनाव प्रतीत मजुयाव थः पासापनिसेंके न्यनाव जुल। थ्व बेलस थथि थथि नःगु पनिसेनं सकलसेनं वयाव बिचाल यानाव सञ्चाल यानाव धाल, भो सत्यशिला, आः छु याये? हताश चाये मते धकं नाना प्रकारं धीरज बियाव बिचाल यात। व खनाव थ्वम्ह सत्यशिलां प्रतीत जुयाव मां विलाप यानाव धाल, हाय हाय दैव, थथिंगु विपरीत स्वयाव च्वनेमाल। जि स्वामी छु अपराध याःगु दु व बिना अपराधं जि स्वामी मोचनाव बिल धकं क्वखं फये मफयाव मृत्यु जुयावन। थ्व बेलस थव थिति पुनिं नाता कुटुम्बपनिसें नं हाहाकार यानाव फयाथें फयाथें धीरज बियाव शीतल जल हयाव लखा त्वंकाव नाना प्रकारया कथा कनाव बोध यानातल। थ्व बेलास वम्ह बिच्चछें नं सत्यशीलां नं फयाथें फयाथें धीरज यानाव झासुकाल तयाव मनसं भालपु, आव जि स्वामी मोचाकगु अभिप्राय जिं सिये धुन। आव जिं थुगु थानसं जिं छुं नं छुं जत्न याये मफुसा जिगु सत्य भंग जुल धकं भालपाव धाल, भो भगिनी, भो गोष्ठी भाजकपनि, जि स्वामी मोचाकगुया अभिप्राय जिं सिये धुन। मन्त्रीया खेल जालं त्वकाः जि स्वामी मोचकल। आव जि छु याये, दैव सहाय दतसा जक मसिया धकं नाना मात्रं विलाप यानाव थःगु नुगलसं थःम्हं दायाव नाना प्रकारं विलाप याये धुंकाव थःथे थःम्हं धीरज यानाव क्वछुनाव धाल, भो ज्ञातिजनपनि, आव जिं सत्य गथे याना तयेव जि जुलं सहगामी जुयाव वने मानि। थ्वते कालसं थुगु खँ प्रकाश याये मते, जिं जत्न याना वने धकं धायाव वचन न्यनाव गोष्ठीजनपनिसें धाल, भो सत्यशीला, छं अमे याये फतसा छन्त मसिगति लाइ धुंकाः वम्हस्यनं धाल, वम्हस्यनं चण्डालया ल्हातिं वम्हयात सहगामी वने मज्यू धाल। वम्हस्यनं धाल, हे सत्यशीला, छनया कारणं का छन भालत मोचकल, आव छन्त गन त्वःतेव धकं नाना प्रकारं खँ ल्हानाव सकलेनं ख्वया हालाव गुलि गुलि थःगु थःगु छेँनं वने जुल। थ्व बेलस वम्ह बिच्चछें सत्यशीलां मनसं अथे थुलि भालपु, आव जि स्वामीया दुःख थुलि ब्यंके दैव सहाय दयेमा धकं भालपाव 12 खँ दुःखं च्वना मालपु कर्मक्रिया यानाव दुःख ब्यंकाव मनसं भालपु, आव जिं विलम्ब याना च्वना छुं प्रयोजन मदत धकं कर्मी छम्ह सःताव धाल, भो श्रापित, जि स्वामी नामनं मेवता धर्म धालसां नं छुं याये मफुत। थ्वया कारणसं सिंया प्रतिमा छम्ह दय्काव श्मशानया दर्शन तयाबिव सित मालपु ज्याला कयादिसँ धकं धायाव न्यनाव स्वया बियाव। थ्व बेलस थ्वम्ह काष्ठाकारीनं कर्मी जुनं ज्यालाया लोभनं सिंया प्रतिमा दय्काव थ्वयात ल्वय्क वस्त्रनं पुंकाव श्मशानसं तयाव बिल। व सत्यशीलाया पत्याः मजू। स्यात। मोचन यात, चण्डालया ल्हातय् तयाः वइ भाय्‌त स्याये धुंकल धाःगु गन पत्याः जुइ? अथे पत्याः जुइ ला? पत्याः मजू। जि पत्याः मजू, जिमि भाय्‌त स्यात। गन सुंसं धाये जि पत्याः जुइ ला? खः या, धात्थें खः। चण्डालया ल्हातय् तयाः। व बलस थ्व मन्त्रीनं यात। छाय् यात, घटना यात, झीसं छुं हे मस्यू, छु अपराध यात छिं? मृत्युदण्ड अथें बी ला? पत्याः जुइमाल, पत्याः जुल, व ला म्हाय् म्हाय् ख्वल, सकलें ख्वल, गोष्ठी भाजकपिं, अतिथिपिं, बन्धुपिं सकलें ख्वल, म्हाय् म्हाय् ख्वयाः छाय् कारणय् थुस्यां, थुस्यां म्वाःल, म्वाःल, खय् मते खँ धयाः थुस्यां, हला, भाले जा, व ला सीका काल। थ्व कारण याःगु कारण छ, थ्व बलस थ्व मन्त्रीनं खेल जाल खः, थ्व जाल याःगु खः। थ्व खेल जाल झी सी धुन, थ्व अभिप्राय, थ्व याःगु अभिप्राय झी सी धुन। थ्व मतिइ तयाः थ्व याःगु खः, जिं सी धुन। छाय् व जल न्हापांनिसें धया वइच्वंगु खः। वया कारणय् वइत हरण याना यंकेगु कारणय् वइत स्याःगु वं सी धुन, थ्व अभिप्राय जिं सी धुन। थ्व खँ छुं प्रकाश याये मते। थ्व खँ सुयातं कने मते। जि वया मिजंया नामय् जि सहगामी वने मानि, जि सत्य वने मानि, जि सती वनेगु जि। थ्व खँ प्रकाश याये मते। छिमिसं दक्वस्यां जितः ग्वाहालि याये मानि। छिमिगु सकसिगु सहायता मानि जितः। जिन्दुर जात्रा याना यंकाः व भाःतया नामं जि सती वने। थ्व छिमिसं दक्वस्यां ग्वाहालि याये मानि धाल ला। अन छं थुलि याये फत धकाः धाल ला, छ तःधागु दु ला। छ व भाःतया नामं सती वने फत धाःसा छ तःधागु दु ला। मखु, सती भंग जुइ वने। व सती पतिव्रता धर्मय् च्वंच्वंगु व भंग जुइ धकाः वं। आः गुम्हस्यां धाल, अयो, शस्त्र प्रहार यानाः चण्डाल ल्हातय् स्याना च्वंम्ह वया नामं सती वने व मिले मजू थ्व धाल। गुम्हस्यां धाल, ए, सुयात ज्ञान च्वनेमाः? मनूतय्‌सं ला अनेक अनेक खँ ल्हानाच्वनी मला। वयात अनेक अनेक खँ ल्हाना। अय्‌सां नं वं थःगु सत्य बचय् याये लाय् कारणं वं धीरज थःत थःम्हं धीरज यानाः जि सती, जि नं सती मवसें वने त्वःते मखु। थौं जितः अय् गुगु सत्य भंग याये फइ ला? जि नं पक्का नं पक्का जि सतीगु। खै त जि नं क्यने का। का वं अय् नुगलय् वं तःगु दृढ चित्त यात। आः दक्वस्यां का, याये फत, ग्वाहालि याये फत धाल। आः उलिक इमित नापं ब्यंके माःगु मला, छिं तक ब्यंका, छिं तःगु कुं सिधय्का, आः थथे सुं च्वना मइल धकाः सःता, आः हारि सिकःमि सःता, ज्यालसं माक्व बी, जि भाःतया प्वंक छंगु सिंहया मूर्ति दय्का ब्यु, इमित जि भाःतया नं वसः संसारय् माक्व ज्या यात। व्यापारी संसार माक्व ज्या यात। माक्व ज्या यात। ज्यालय् ल्वःगु वं सिंहया मूर्ति बांलाक तुरन्तै दय्कल। सिंहया मूर्ति दय्काः वय्कलं ल्वय्क वसः, वसः संसारय् दय्कल। थ्व बेलस सत्यशिला म्हसं थथे भालप आव थमं यानागु भाव कार्य सिद्ध याये लज्या मतुसें जि मखुत धकं भालपाव थव सखीपनिसं ताव व सखी स्वयाः थन स्वामी पुरुषया नामं नं मालप क्रियाकर्म याये धुन आव थथे नं च्वना नं मजिल आव छं वनाव वर्षत मन्त्रीया थन ब्वनाव हकि छाय् धालसा न्हापांगु खँ सकतां छं स्यू धकाः नानां भाषणे जिं बिन्ति यानाः हल धकं धायाव धाःत माक्व खँ कने स्यनाव छ्वल। थव सखीपनि मन्त्री ब्वंकल फत। थ्व बेलस चेतनी नं जुलसां थव स्वामीया वचन न्यनाव राजवस्तुम्ह जुयाच्वन। मन्त्रीया सःता वन बिन्ति यात, भो मन्त्री, जि वयागु कारण मेवता मखु, सत्यशिलां छ्वया हल धकं विस्तार सकतां कनाव बिन्ति यात। थ्व बेलस मन्त्रीनं मनसं हर्षमान यानाव अथत न्हिलाव, भो चेतनी, छं स्वामीया दुःख तन ला, गुमान दनि ला, मदत ला, भतिचा विलम्ब याना वय्क धकं भालपाव चेतनी न्याः वय्काव लिसः कनाव छ्वत। सत्यशिला मनसं हर्षमान यानाच्वन। थ्व बेलस वंम्ह कुकुचि मन्त्रीनं मालप धुनकाव सन्ध्याकालया समयसं सत्यशिलाया छेँसं वनाव मुसु मुसु न्हिलाव धाल, भो सत्यशिला, थनया जिमिसं छाय् अपूर्वायनं चेतनी छ्वयाव हया धकं धाःगु न्यनाव ख्वाल चकचकंकाव बिन्ति यात, भो मन्त्री, मिसा जातिनं अबला मखा, थनया जिमिसं छु छु ताः बिन्ति याये धकं ब्वंकल हया दया प्रसन्न जुसे बियामाल धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह मन्त्रीनं धाल, भो कुबुद्धि, भो निर्बुद्धि मिसा, थनया जिमिसं छं छु खँ ल्हाना जुल? जिं धाःगु वचन न्हापां तुं न्यंगु जुलसा थुलि मछि, थुलि त मजुव। आव छु याये? भो सत्यशिला, आव छं मनसं गुगु माल उगु याव। भो सत्यशिला, थनया जिमिसं राज्य आदि सकलं प्रजालोकपनि सकलें झीसं मखु ला? छं धयागु जिं यानाबी, छुं नं धन्दा कायेमा, न्हापां तुं थथे अथे धयाहःगु जुलसा थुलिमछि गुमा रथ मजुव। हानं छया धयागु जिं यानाबी धकं च्वना। आव छं मनसं गुगु इच्छा जुल उगु याव धकं हानं छं धाःगु सत्य, सत्य, सत्य नं यानाबीगु जुल धकं धाःगु वचन न्यनाव सत्यशिलाया मनसं अति हर्षमान यानाव बिन्ति यात। साइन कायेमाः धइगु छुं नं यात। सिफारिस नं। गन याः, छु याः वया? का, वया वना सिफारिस काइ। अले व सिफारिस अनुसार छुं ज्या जुइ का। सिफारिस कायेमाः। सत्यवन्त अले नगुमे बाटो वना सिफारिस। वचन कायेमाः, वचन कायेमाः। व सत्यशिलां आः थथे यानाः लज्या चायाः तुं च्वनां मजिल। निगू हुकुम काये लागि, अयो सिफारिस काये लागि, हुँ। आः जिं छ्वयेमाल व मन्त्रीत धाःसा लज्या चायाः च्वनां मजिल। वयानापं जिं आः सम्मान यायेमाल, खँ ल्हायेमाल, ह्यय्केमाल। अज्याःगु मतिइ तयाः वं थःगु सखी, थःनाप यक्व मिले जूम्ह, थःत ग्वाहालि याइम्ह व मिसायात दूत यानाः छ्वल। खुसि मन्त्रीथाय् वनाः धाःवन। मन्त्रीत खँ कनाः धायेवं ला जिं खँ सत्यशिला, जिमि महारानी जुयाच्वंम्ह, जिमि महाजननी, जिमि मालिकनी नं धायेक छ्वयाहःगु खः। ओहो। अझै थ्व नकतिनि नकतिनि भाःत सिनाः गुमान हुना, नकतिनि भाःत सिनाः अले दुःख जुयाच्वंगु टाइमय् नं तुरुन्तै सःतल। व भाःत मस्याःगु जुल धकाः सःतका हइगु खः। बल्ल व भाःत स्यानाः उइत दुःख चण्डालया ल्हातय् लः ल्हात छ्वयाः तिनि बल्ल थ्व मिसां चाहिँ बुद्धि वय्कल। आः तिनि जितः सः बाल। नत्रसा ला दः वास्ता हे मयाः। जितः ला लाख बल्ल बुद्धि वय्कल। आः दः सः। छाय् वा धाय्‌कल, आः छु छु खः, छपिं नाप बिन्ति यायेमाः। खँस्यं नं थ्व, सुयां मदये धुंकल। उया मुख्यं धाइबलय् आः छपिं हे दु नि, आः सुया यःम्ह, फुक्क भिंम्ह, स्वम्ह, फुक्क यःम्ह, आः छपिं हे मखु ला। अय्‌सा छपिं हे सःतूगु दु का, आः वये का। हन्चबहनी सन्ध्या तर्पण याये धुंकाः न्यने धुंकाः ठ्याक्क टाइमय् साँझ पति जि वये। मयः ला? मयः ला, या, चले ज्यू। छापु गय् ला? अयो समय साँझया तर्पण या, तर्पण, सन्ध्या द्यः निभाः जुयाः बुकुं ब्यू टाइमय् या सन्ध्या इलय् न्यने सिधय्‌काः थौं चाहिँ नि व सत्यशिला नाप आः याउँक न्ह्याइपुके का आः। व अयो मति जुयाः वन सत्यशिला। सत्यशिलायाथाय् वन, सत्यशिला ख्वाः वल, ख्वाःया मुसु मुसु काइतं सत्यशिला न्ह्यः वःबलय् आः व हे न्ह्यःने सुम्ने वया। आहा, सत्यशिला, छं गुमान दनि ला? भाग्सु आपाः मदुनि, गुमान मन ला? गय् थ्व? छु जू आः गय् थ्व धकाः बिस्तारं आः छु धाये वा? जिं छु बिन्ति याये का? छपिं सरकारया छु याये? गुमान तयाच्वना नं छु याये? छपिसं माया याइम्हय्‌सित जिं, आः जिं वचन काये धकाः, ज्या याये धकाः, सरकारया छु ज्या याये? छु माल का? छन्त पिने who, तने who, ति who, कुने who, ग्राम, धन सम्पत्ति, अय्‌सा छु माने छन्त? छन्त प्रजापिं फुक्कं झीगु हे मखु ला? प्रजापिं नं झीगु हे, धन नं झीगु हे, मन नं झीगु हे, मखु ला? फुक्कं झीगु हे। छं छु धाल, व हे पुरे यानाबी जिं। छं धाःगु पुरे यानाबी जिं। छं छु धाल? द सत्य वचन तयाब्यु। उलेक त। सत्य, सत्य, सत्य। छं धाःगु फुक्कं यानाबी, फुक्कं यानाबी। अयो सत्य वचन, सत्य मखु ला दकलय् तःधंगु। अय् धाःगु अले हर्षमान, अति हर्षमान यानाः फुक्कं भो राजवस्तम्ह, छिसकलया दयानं जिगु मनस्थ पूर्ण जुल। आः व जि स्वामीया नामं मेवता धर्म धालसा जिं छुं नं याये मफु। जि जुलं वया शरणय् च्वनाच्वनाम्ह, सत्य धारण यानाच्वनाम्ह, जि जुलं सहगामिनी जुयाः व सत्य वंत्यना जिगु व्रतं करुणा कयाः दुमरु भति विचार यानाः बिति बियेमाल। थुलिपनि धकं बिन्ति याक हयाः धाःगु वचन न्यनाः मन्त्रीया ख्वाः न्ह्याउँकाः म्ये वान्यानाः कोर पुनाः संकनाः व सत्यशिलां धाल, भो मन्त्री, छाय् उत्तर मबिया? छं सत्य बाचा यानागु मखु ला धकं धाःगु न्यनाः मन्त्रीं छुं धाये मफयाः च्वंगु खनाः पुनर्वार धाल, भो मन्त्री, जि स्वामीया प्राण मोचन यानागु कारण छु खः व बिना अपराध मेवया प्राण मोचन दइ ला? आः व छु याये? जि नं वनेगु समय जुल, छं कल्याण जुइमा। भो मन्त्री, छं गथे मसिया? ग्वम्हय्‌सित जुलसां नं पुरुष बिना नं कौरव मेवता छुं नं मदु। मिसा जामया दुःख जुलसां नं सुख जुलसां पुरुष खः व संसार जुलसां नं कौरव पुण्य याये। मिसा जनया तिसा धायागु पुरुष, शोभा धायागु पुरुष, सुख धायागु पुरुष, थ्वया कारणं छिगु वचन मन्यनाः व आः व तिनि जिगु प्रसंग करुणा कयाः भति बिचाः यानाब्यु धकं बिन्ति यानाः, भो मन्त्री, जिगु दयानं जितः नरक वने म्वाःल, स्वर्गवास लाइगु जुल, महादया दत, जि वनेत्यना धकं धाःगु सत्यशिलाया वचन न्यनाः मन्त्रीया मनसं अति आश्चर्य चायाः सत्यशिलायात छुं नं लिसः बिये मफयाः न्वनं मवासे थःगु राजकुटसं लिहां वने जुल। थःगु सत्यशिला नं मन्त्री बिस्युं खनाः महाहर्षमान यानाः श्री भगवान नाम कयाः मोलया सती वनेयात तयार जुयाच्वनागु खनाः व थःथितिपनिसं वयाः व नाना मातुं विलाप यानाच्वन। थ्व बेलस सत्यशिलां थःथितिपनिस्त माक्व कुशल वार्ता यानाः व ग्वलपाः व थ्व बेलस गोष्ठीजनपनिसं वयाः व मालागु सामग्री ताःलाकाः व सिन्दूर जात्रा यानाः थ्व सत्यशिलायात सती यन। थनं शमशानसं तया तया मालागु थानसं थ्यंकाव मांको दैवया नाम कयाव थव स्वामीया प्रतिमाया द्यःनेसं च्वनाव नापं च्वनाव सुया द्यःने च्वनाव परमेश्वरया नामं कयाव च्वन। थ्व बेलस गोष्ठीबहादुर पनिसेनं मांको विधि विधान यानाव अग्नि संस्कार यानाव छ्वत। छ्वते धुंकाव थःछेँ लिहां वयाव दशकर्म आदि यानाव मांको ग्रह शुद्ध यानाव धुकू भिंकाव छ्वत। थनया खँ थुति मन्त्रीयात गुलि यय्‌कूगु ला? सचिवन्त सिफारिस कयात। मन्त्रीयात आः खनु नि, छु मान याना धकाः गुलि जक धाइच्वंगु, धाःधाःगु तुति धकाः यानाः सत्य वचन ब्यूबलय् अले बिचाः यानाः जिं थ्व हे सत्य वार्ता याःगु कारण थ्व हे खः। आः छंगु सत्य दनि धइगुसा सत्य खँ धकाः तःधं। छं सत्य वार्ता याये धुंकल। आः जि, आः थ्व नाम सुया धर्म करू जि यायेमाः। सुया फइ जि पाखे। आः जि वया नाम सती वने। वया सहगामिनी जुया वने। थ्व हे सिफारिस काये लागि, थ्व हे वचन काये लागि, थ्व हे हुकुम काये लागि जि भाःत मदुगु कारण छु दु? छु दु? अथे चाहिँ माथि मोचि दइ ला, अथे स्याये दइ ला, अथे प्राण काये दइ ला। म्वाःसां म्वाःसां अथे हे प्राण काये या। हो? हे या त्यः ला। वया कलाः जुयाः जि पतिव्रता धर्मय् च्वंच्वं, जि सत्य धर्मय् च्वंच्वंम्हय्‌सित जिगु सत्य धर्म याये ला। जिगु तमं कौं ला जुइ। हँ? हेलो। मिसा जनिया तिसा धाइगु नं पुरुष, हला, फुक्क पुरुष। व बिना नं जीवन च्वने फइ। वनी आः जि सत्य वनी जुल। कदा, सत्य दनि कि मन्त। कदा, वचन बिल, वचन बिल। गय् हाले, मुला मिसा। कदा, वचन बिल। का वचन बिल, वला, ओहो, गय् हेगा, गय् ना, गय् हेगा, हाला, हाला, मे वाइना, वचन। बिस्युं मन्त्री ला का, छुं धाये मफया, व ला अनेक भारा ला बिस्युं, ए मन्त्री, बिस्युं मते, का, वचन दे छं, का, का, व ला, या। वचन ब्यूगु हिसाब ला, हँ? वचन ब्यूगु हिसाब ला, अले व मोल ला, तयार जुया, गोष्ठीपिं, हँ, गोष्ठीपिं, सुरु ला, गोष्ठीपिं, गोष्ठी ला। अय्‌जुया ग्वय् नं झीत फुक्क चिनातयागु। ग्वय् नं चिनातयागु। याथाय् मालाः नं व ग्वय् बिया पार बिउ, ग्वय् पार का निदु बिउ। ग्वय् बिउ, ग्वय् बिउ का नं। मांबौत दुके लास्टय् बिउ, पवित्र देशय्। का, ग्वय् ना। फुक्कं फुक्कं यानाः छगू थासं मेगु थासय् ब्वनाः अले मेगु थासय् हानं ग्वय् साय्‌केगु। मेगु ग्वय् नं ग्वय् साय्‌काः ग्वय् बिया बिया थ्व भाःतम्ह, थ्व माजुम्ह, थ्व निनिम्ह, थ्व पाजुम्ह, थ्व तःकेहेँम्ह, थ्व दय्‌का धमाधम हानं ग्वय् नं स्वाकेगु। गोष्ठी धायेगु कारण मदु। अय्‌जुया ग्वय् साय्‌केगु, ग्वय् छुगु, ग्वय् बीगु चाहिँ मदु, पहिला न्हापां ग्वय्। ग्वय् साथी, नाप नाप यात चाहिँ ग्वय्, ग्वय् बिया। ग्वय् नाप ला गुलि ग्वय् यक्व बीमाः। गोष्ठी बहादुरपिन्सं सकसिनं वयाः धाःवल, काका, आः छं सती वनेत तयार जुयाच्वंपिन्त झीसं छु यायेमाःगु खः, फुक्कं माःगु यायेमाःगु झीसं यायेत। अले गुबलय् सीबलय् यायेमाःगु कार्य छु छु खः, फुक्कं याना यंकल। न्हापायापिं मनूत तसकं हे दृढचित्त यानाः वनाः नं यो सिंया द्यःने च्वनाः मिच्याकूसां नं ध्यान याःथें ध्यान यानाः च्वनाः वान वान मिच्याकूसां नं आः आखु म्वाःमिसे निदे अःपुला। यक्व वर्ष त मदुनि झी, यो झी नेवाःतय् नं न्हापा न्हापांनिसें थुगुलिं मखु, झीगु नियम कर्म अनुसार याइ। अले नेतय् जुजुं ला नाप सनं दु। जंगबहादुरया, हला, जंगबहादुर सिउला, जंगबहादुर नापं यक्व मिसात लागि सती वन का। 1500 दुने पाले कि यो सती वनेगु सती प्रथा मजिल। दक्वं हटे जुल धकाः व सती प्रथा हटे याः। 1500 धकाः 28 वर्ष जुल। हला। निसः दये मरु। निसः दये मरु। 1500 पाले हटे जुल। हटे जुल। सती वनेगु सती प्रथा 1500 पाले हटे जुल। झी नेवाःतय् ला न्हापां थ्व हटे जुल। अले कृष्णकालीन जुजु मानदेवया पाले हटे जुल। झी नेवाःतय् मानदेवया पाले मानदेवं सती प्रथा हटे याः। उबलय् झीसं सती प्रथा नि झी मदय् जुल। उबलय् 1400, 1500, 1600 वर्ष न्ह्यः हे झीगु सती प्रथा धइगु थन थाकुलु हे सती वनेगु चलन उबलय् हटे जुल। सती प्रथा धइगु लिपा लिपा मेपिनि अन जुजुपिं पाले मेतय्, होला। अझ सती प्रथा पनि सती वनी। आपाः मनुष्य। इन्डियाय् नं अझ सती प्रथा दु। इन्डियाय् न्हापा सती प्रथा, सती प्रथा बल्ल बल्ल लिपा तिनि इन्डियाय्। होला। आपाः मनुष्य सती चाहिँ मदु ला, सती प्रथा। ज्वना इन्का भाःत मसी ला, बुरापिं भाःत नाप ब्याहा यानादी धकाः, ब्याहा यानादी धकाः, बुरापिं भाःत मसी ला, भाःत मसी धकाः ला ल्यासे मखु ला, घाँस तुं माल का, पक्कु पक्कु याना यंका सती जुइ। मार्गा विश्वं वान भरा आ, जबरजस्ती। सीवनी। जबरजस्ती, जबरजस्ती। उन्मुखु मार्गाया हाना जुला, गोजु बारी सुगो मुना, पक्कु पक्कु जना यंका यंका, वो सीमो भाते जु, ज्वना यंका यंका यंका, आकर्षक बान बिचार दे। आगुले हाली दे, चिल्लाए चिल्लाए ना वाना, वाना। सती प्रथा, अन्धा, इन्डिया, झीथाय् हटे जुल झीथाय् ला, सती प्रथा निसें अमर। धर्म संशय पाल। सती प्रथा, संशय पाल, सती प्रथा। अयो सती प्रथा धकाः, अयो सती वनीपिसं हानं त्याग याइपिसं ला यक्व त्याग याइ हो, मिका थिना, ध्यान याना, ध्यान याना, मि हना, हना त्यान भोसा नं, मि भान त्यान भोसा नं त्याग याइ, त्याग याइ, त्याग याइ। हँ। धात्थें त्याग याइपिसं तुं त्याग याइ। सती सिला ला, त्याग याना, भाग याना, सती याना, हना छ्वयेबलय् मि तल, हँ। का, मि तये का, अग्नि संस्कार। थनंलि श्मशान सन थ्यंकाः मालपा दैवया नाम कयाः थः स्वामी नाप प्रतिमा दय्काः तये नापं सिंहमूर्ति नापं सिंहया द्यःने च्वनाः परमेश्वरया नाम कयाः च्वन। थ्व बेलस गोष्ठीवास च्वंसें मालपा विधि विधान संस्कार यानाछ्वत। थ्व धुंकाः थः छेँनं लिहां वयाः दस धर्मादि आदि मालपा ग्रह शुद्ध यानाः दुःख ब्यंकाः छ्वत। थनंलि बलसत्व मन्त्रीया छेँसं थ्यंकाः मंसं भालपा धिक्कार धिक्कार, जिगु जन्म खः। मन्त्री मात्र धाय्काः च्वनाः नं छु प्रयोजन? छथिंनं मिसा समझ नापं बोध याये मफु। थ्व मिसा गथिंनगु बुद्धि, थ्व सती सिला नं धापू खँ सकतां खः। बिना कारण तयाः भाःत मोत्रा तयागु बियाजुल। महापातक ला खः। भालपाव च्वन। थनंलि ग्वम्ह बन्धु नागराजं जूसां चल्ला स्यानागुया पाप मोचनय् काञ्चन तीर्थ स्नान वनाः मालपा गंगा स्नान यानाः लिहां बिज्याःगु बेलस थुगु समाचार सियाव बलसत्व मन्त्रीयात दुःख छ्वयाः ब्वंकल हलाव मन्त्री नापं राजा नापं राजा आज्ञा दय्कल। भो मन्त्री नापलानाव धाल, भो मन्त्री, सती सिला सती वनी धाल धाःगु खँ न्यनाः छुया कारणसं खः धकं धाःगु न्यनाव भो मन्त्रीं जूसां मिखासं ख्वबि तयाः बिन्ति यात, भो महाराज, जि जुल महा अज्ञानी जुयाव मसःसें यानागु ज्यासें सती वन खः। गथे धाःसा निरअपराधं ख्वयाः जौवनसं द्वः तयाव ख्वयाः स्वामी जिं मोसका बिया। थ्व बेलस थ्व मिसाया बुद्धिया बलं थ्व मिसानं जितः सःताव सत्य बाचा याकाव थव सत्य वचनया तःथें मिसानं सती वन खः। भो महाराज, छु याये, जि जन्मसं अहंकार यानाया परस्त्री हरण याये धकं धात्थें नं बिना कारणं स्त्री हत्यां क्यंकाव च्वना। भो महाराज, छु याये धकं बिन्ति याकव वचन न्यनाव राजाया मनसं अति अपमान चायाव धाल, भो मूर्ख मन्त्री, किंचित पशु छगू जक स्यानाः नं थथिंनं कष्ट नयाव वये धुन। आव थन स्त्री हत्या कयाकाव च्वनाव पाप गथे यानाः मोचन याये धकं धयाव आज्ञा दयेकूगु पापात्मा आः थन सुनां स्मरण याये, सुयाके न्यना स्वये। राजां दयेकूगु आज्ञा न्यनाः भो मन्त्रीं व सुनां बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया वचन सत्य सत्य खः। आः स्वया झीसं भाग्य प्रभावं गरुडपुर पर्वतं गुम्ह करुणामय आत्मा जुया बिज्याकम्ह श्री गौतमनाथं सकल शिष्यगणपनि मुंकाः धर्मकथा कना बिज्याक धकं च्वन धकं महाराज, आः व झी निम्ह वनाः व बिन्ति याना वने। थुगु पाप मोचन यायेत वनेनु धकं राजायाके बिन्ति याःगु वचन न्यनाः राजाया मनसं खः धकं भालपाः अनं गरुडपुर पर्वतं थाहां वनाः श्री भगवानया चक्रमनसं दुहां वनाः चरणकमलसं भ्वं पुयाः बिन्ति यात। भो जगदीश्वर, जिपनि तुं नां पातकी जुयाः छलपोलया शरण वयाः आः जिपनि उद्धार यासे बिज्याये माल। हे विश्वम्भर, जिपनिसं याना वयागु पाप गथे धाःसा निरपराध यानागु पाप गथे धाः याना मोचके धया उपदेश जिमित आज्ञा दसे बिज्याहुँ धकं बिन्ति याःगु न्यनाः श्री भगवान पुरुषं आः राजाया ख्वाः स्वयाः आज्ञा दयेकल, भो नर, छपनि जुलं महा अज्ञानी खः। गथे धाःसा थःम्हं याना वइगु पाप धकं सीकं सीकं कुकर्म यानाः व गथे जुयाः आः हकनं पाप फुके धकं थनिया भय कयाः कष्ट नयाः वया छाय् थन वया थ्वतेया कारणसं छपनित मूर्ख धयाः आः छपनिसेनं छु पाप याना वया धकं आज्ञा दयेकूगु न्यनाः बन्धु नारद राजां बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, छलपोलसेनं मसियागु छु दु व? अथेनं बिन्ति याये, गथे धाःसा जि जुलं छगुलि वनान्तरसं वनक्रीडा वना थ्व बेलस अकस्मात तल छम्ह जि थासय् वयाः स्वयाच्वन। थ्व बेलस जिं वया थ्वया मसिया प्राण प्रहार याना छ्वयागु बाल थ्व चल्लाया क्वातुसं कयाः नाना प्रकारं ख्वयाः ज्ञान गुणया खँ कनाः थ्व चल्ला सिनावन। थ्व बेलस जि मनसं अति अपमान चायाः जिपनि थन वयाः आः थ्व चल्ला स्याना वयागु पाप गुप्त जुव, बिना कारणसं चल्ला स्यानागु पाप फुति खः धकं बिन्ति याःगु न्यनाः श्री भगवान आज्ञा दयेकल, भो मानव राज जा, छं जा आमय्‌गु पाप याना वल, छं मनसं छु छु पाप याना वल धकं आज्ञा दयेकूगु न्यनाः बलसत्व मनसं बिन्ति यात, भो सर्वज्ञ, जिं याना वयागु पापया विस्तार बिन्ति याये मेवता मखु। जि जुलं थःके थःम्हं नं अज्ञानी जुयाः जिगु जिं दुःख सिया वयेमाल। हे नाथ, जि गथे बिन्ति याये? राजां चल्ला स्यानागु पाप मोचन याये धकं तिर्स्याव वनया कारणसं राज्य भाला सत्तां जितः त्वःताः बियातल। थ्व बेलस जिं विक्रमदत्त बनियाया कलाःतया जौवनसं लोभ तयाः जुतिगार्जनपनि छ्वयाः वनकल छ्वयाः नं मवयाः कोतवालपनि छ्वयाः स्वामी विक्रमदत्त बनियायात चन्दाया ल्हातसं तयाः छ्वयाः थ्व बेलस थःम्हं सत्यशिलां जितः वनकल हयाः जितः सत्य बाचा याकाः थःगु सत्य वन। हे भगवान, थ्व बेलस निसें जिगु मनसं आकुल व्याकुल जुयाः च्वना। थ्व बेलस राजां जितः वनकल हयाः जिं राजा नाप लानाः छलपोलया थासय् जिपनि वया भो नाथ धकं बिन्ति याःगु वचन न्यनाः श्री भगवानं मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दयेकल, हे मन्त्री, मेवता कारण पाप सत्तां फुकेगु दु जत्न दु, प्राणादि पाप फुकेगु जत्न छुं नं मदु। गथे धाःसा प्राण धयागु सकलस्यां उच्छेय खः, तःधिकः ला जुल नं सल किसि, चिकिधिकः ला जुल नं सपांचा मिंचा, थ्वपनिसं दुःख सुख धयागु सकस्यां नं दु। थ्वतेया कारणसं प्राणीयात प्राणया कयागु थःम्हं नं साया बिये मानि। भो नरराज, थुकिनागु भेद मसियाः मनुष्यगणपनिसं दुःख भोग यानाः च्वनेमाल। गथे धाःसा न्हापानं ब्राह्मण स्यानागु पापं द्वलंद्वलं दनि, हनं राजा स्यानागु पापं द्वलंद्वलं मोचन जुइ व हनं वैश्य स्यानागु पापं द्वलंद्वलं तिनि मोचन जुइ व हनं शूद्र स्यानागु पापं द्वलंद्वलं तिनि मोचन जुइ। हनं जातिसेनं गथे धाःसा ब्राह्मण सर्प उथें, राजा सिंह उथें, वैश्य मृग उथें, शूद्र गौधन उथें धकं सीकी। थ्वतेया कारणसं प्राणी घातक याये मते धकं आज्ञा दयेकूगु न्यनाः राजा मन्त्री निम्हस्यानं मनसं आकुल व्याकुल यानाः पुनर्वार बिन्ति यात, हे भगवान, आः गथे यानाः नं जिपनि उद्धार जुइ व थ्वया विस्तार जिपनित दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाः धकं नाना प्रकारं बिन्ति यानाच्वंगु खनाः श्री भगवानं आज्ञा दयेकल, भो गुरु नारद राजा, ग्वम्ह ग्वम्ह पापी जुल, वपनिसेनं जिगु ख्वाः स्वयाः मात्रं सकल पाप मोचन जुयावनी। आः छपनिसेनं थुगु जन्मसं पाप याना वलसां नं पूर्व जन्मसं धर्म याना वयागु फलं जिगु चक्रमनसं दुता वल। आः छपनिसेनं थुगु जन्मसं याना वया पाप मोचन याये कारणसं चूडाकर्म याना बिये। थ्व बेलसं दशाकुशल पाप त्वःति व नित्य नित्य धर्मकथा न्यनाच्वं। थ्व बेलसं बुलुं बुलुं छपनि सकसिनं पाप छलुगु जुयावःसेंलि पुण्य शरीरय् बल थ्यंकथं थ्यन। उद्धार जुयावनीगु धकं छ्वये धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः राजा मन्त्रीपनिसें निम्हस्यां मनसं हर्षमान यानाः बिन्ति यात। भो नाथ, हे सर्वज्ञ, धन्य धन्य छलपोल, जिपनि उपरसं करुणा दयाव बिज्यायेमाल धकं जथाविधि थें पुजा सामग्री ताःलाकाव शुद्धाचरणया विधि विधान यानाव स्वचाक हुलाव प्रदक्षिणा यानाव चरणकमलसं भ्वपुयाव उखुन्हुनिसें ब्रह्मचर्य धारण यानाव श्री भगवानया सभा मण्डलसं च्वनाव धर्मकथा न्यनाच्वन। थ्व बेलसं राजा मन्त्री निम्हस्यां एकचित्त जुयाव कथं थें पञ्चाभिज्ञा लानाव पापं मुक्त जुयाव थ्व तेकालसं वःम्ह मनुष्यं पाप मोचन यानाव मोक्ष पद लाये वाञ्छा याःपनिसें श्री भगवानया सेवा यायेमाल धकं मन्त्री बोधिसत्वं आज्ञा दय्‌कल। इति श्री विचित्ररत्नबडाहने जितुनोऽध्याय समापन। भगवान बुद्ध गुलि तःधं मनूतय्‌सं स्याना वइगु व प्राणातिपात यानागु थुके धइगु ला दया मदु, थुके उपाय मदु का। व साया बियेमाः, बियेमाः, सायाबीमाः। अंगुलिमाल, अंगुलिमालया नोक्सान जुइ। सुनां उद्धार याः? सुनानं उद्धार याः मफु। उखान क्यनाः आखिरय् भगवान बियानाः व अंगुलिमालयात नं भगवानं उद्धार याः। धाःगु छु धाःबलय् न्ह्याथे न्याम्ह पापीम्ह, न्ह्याथे न्याम्ह राक्षसी, हला, अय्‌पिन्त नं भगवान बुद्धं तःले यानाः नुगलय् च्वंगु राक्षसी भावत, व बांमलाःगु वृत्ति उदय जुयाः वइगु, अय् खुब मदय्‌काः इमित ज्ञानीम्ह याये ज्यू। न्ह्याथे न्याम्ह दुर्दान्तयात नं सुदान्त याये ज्यू। अय्‌म्ह दुर्दान्तम्ह हला। अय्‌पिन्त नं सुदान्त यायेत ज्ञान गुण नुगलय् गुण जुया वय्‌काः, अय् क्लेश मदय्‌काः, गुगु विचारत वय्‌काः अय्‌गु याइम्ह अय् चाहिँ भगवानं प्रज्ञाया खड्गं चाहिँ चक्र चाःहिउ, चक्र। धर्मया चक्र चाःहिउ, धर्मया चक्र चाःहिकाः वय्‌कःयागु तेजं दुने च्वंगु नुगलय् दुने च्वंगु क्लेश, राग, द्वेष, मोह, हला, अय् फुक्क चानाः मदय्‌काः छ्वइ। अय् फुक्क मदय्‌काः छ्वयाः वयात भिंगु भिंगु बुद्धि वय्‌काबी, बोधिचित्त, बोधिचित्त वय्‌काबी। मभिंम्हय्‌सित स्याये हे माः धइगु मदु ला? रावणयात स्याये हे माः धइगु मदु ला? नारायण देवं छुकिं कयाबिल रे, सुदर्शन चक्रं कयाबिल, स्वाद दुसरे कयाबिल, स्याये हे माः, दुष्ट मभिंम्ह राक्षस स्याये। स्याये माः धइगु मदु ला? स्याये माःगु। व दुष्टयात स्याये माःगु खः। तर उया दुने च्वंगु नुगलय् दुने च्वंम्हय्‌सित स्यानाबिल धकाः। उया गुगु नुगलय् दुने च्वंगु राक्षसी प्रवृत्तित अय्‌यात मदय्‌काः छ्वइ धाःगु खः। व राक्षसी जुइ मखु, व नं भिंम्ह जुइ। अय्‌सा व अंगुलिमालया उया दुने च्वंगु नुगलय् दुने च्वंगु राक्षसी प्रवृत्ति अय् मदय्‌काः च्वल। अले व भिंम्ह मनू जुल। लिपा व जुल, चाःहिला भिक्षु जुयाः चाःहिला वया। अले क्वसां वया राक्षसी प्रवृत्ति मदय्‌म्ह। छेनय् प्वाःक बांलाक खः खः न्हापा झीत स्याः। प्वाःक मकय्‌ल, उत भ्वाःक धाल, उत स्याः। अय्‌सां व छुं मयाः। व ला ज्ञानी जुइ। वा। अथे ज्ञानी जुइ धकाः धाःसा सुनानं छुं याः। सत्पुरुषं प्वाःक धाःसा वया हानं धाःसा धाःसा सह याना वने माः। थःम्हं मखु याये नं, पश्चाताप चाये नं। प्राणी हिंसा याःगु उपकार ला छुं हे मदु। उपकार छु? थःगु दुने च्वंगु, नुगलय् च्वंगु राग, द्वेष, मोह, क्लेश जक स्यानाः अय् मदय्‌काः च्वन धाःसा व आफै हे ज्ञानी जुइ। आफै आफै ज्ञानी जुइ। आफै आफै व उपकार याः जुइ। हानं भिंम्ह मनू जुइ, हानं ज्ञानीम्ह मनू जुइ, हानं बोधिचित्तम्ह मनू जुइ, हानं धर्मचित्तम्ह मनू जुइ। यानाच्वंगु जुल। अय्‌जुयाः झीसं नं अय् छुं नं न्हापा नं यानातःगु गुबलें नं मसीकं सीकं यानातःगु गुबलें नं पाप दयाच्वंगु, व पापं नं मुक्त जुयाः झी भगवानयागु धर्मय् च्वनाः झीसं धर्मशिक्षा उत्पत्ति याना, शुद्ध चित्त उत्पत्ति याना, शुद्ध चित्त जुयाः झीसं च्वने फयेकेमाः। न्ह्याथे न्ह्यागु रोग व्याधित वइच्वंगु, व रोग नाप झी संघर्ष यानाः ल्वानाः मानि। आः गुलि तक वइच्वनी वइच्वनी मला। अले संघर्ष नाप ल्वानाः न्ह्याम्हस्यां नं सुरु धाइ, आः सुनां सुरु धाःगु ला, ब्रत च्वंपिन्त गुलि तक धाइ ला, थथे टाइमय् ब्रत च्वंगु ला, मखु ला, थथे च्वंच्वं धाइ, थथे जूसां नं धाःसां नं स्वाभाविक। स्वन्हु दत। एक मदय्‌क झीसं थ्व यानागु पुण्यद्वारा थन च्वंगु खः, दइच्वंगु रोग व्याधि याकनं मदयेमा भगवान। पुण्यद्वारा जगतय् जुयाच्वंगु, जगतय् च्वंपिं झीपिं जुयाः सकसियां आनन्द जुइमा। झीसं यानागु पुण्यद्वारा छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, तःपुरे जुइमा। देशय् जुयाच्वंगु महामारी, संसारय् च्वंगु महामारी शान्त जुइमा कामना यासें, पुण्य मोलय् थौंया रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धकोटौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धकोटौ दधे मनः।